ले देखथंव वो दाई हो बहिनी हो, तुंहरो मन घर सियान होही दाई हो, पर मोर घर के सियान बरोबर नी होही बहिनी हो। बड़े सुबह के ए घर ले निकले हावे भैया, कोन जनी वो सियान हा काकर घर जाके बइठे होही। एक कनिक वो सियान ला ये घर दुआर के संसो फिकर नइ हे भैया हो। हमर घर सियान हा देखहू ना, बता दो तुंहर घर सियानिन हा, जल्दी जा घर में खोजत हे कहिके। ये सियान, आ ना तुमन काकर घर बइठे हव? धरती मेरी माता, पिता आसमां। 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 मुझको तो अपना सा लागे सारा जहां। धरती मेरी माता, पिता आसमां। धरती मेरी माता, पिता आसमां। अरे राम राम गा भैया मन ला, राम राम गा, राम राम। अरे चलो गा, महूं हा बड़े फजर ले सुत उठ के आज खेत डहर चल दे रहेंव। अउ हमर घर सियनहिन ला बता नी पाहंव। अउ वो हा थोरको नी देखे तहां ये सियान कहां गे, एकर कोई पता नहीं हे। अइसे कि वो हा खोजे बर घलो लग जथे। घर डहर चलना चाहिए, काबर कि सियनहिन ह देखत होही, ओला बता नी पाहंव आज खेत गे हों तेला। चलना चाहिए घर डहर। अब ते दे घर में आ ले सियान, एक कनिक ओला घर दुआर के संसो फिकर नइ हे बहिनी हो। ओ ठेला म जाथे, उहां बीड़ी पियथे। ये टूरा मन सन माखुर खा खा के दिन अउ रात ल बिता दे। अरे काय वो, का होगे काय वो? घर में पहुंचन नी पाहंव, तोर यहाँ दे चिल्लाटा शुरू हो गे। कस वो? हाँ। तुमन कथव सियान। हाँ। घर में पहुंचन नी पाहंव ते चिल्लात हस कहिके तुमन कहत हव। हाँ। बड़े सुबह के घर ले तुमन निकले हव। हाँ। कदे पारा में जाके काकर घर बइठे रहे सियान? ए ले देखे। अरे भाई, मैं हा सुत के उठे हंव, ये दे रापा ला धर के खेत डहर गे हंव। अउ ते हा बस थोरको नी देखत तहां ने बस कहां गे, काकर घर बइठ गे, अइसनेच वाला तो आज। अरे भाई, मैं हा खेत के फिकर में खेत ला देखे बर कहिके मैं सुत उठ के उही डहर चल देंव। कस वो सियान हा? हाँ। तैं कथस, रापा ला धर के मैं खेत डहर गे रहेंव सियनहिन कहिके। हाँ। उही ला तुमन एक भाखा मोला बता देते। हाँ। मैं खेत डहर जात हंव कहिके। हाँ। त मैं तुमन ला गली गली काबर खोजतेंव वो? हाँ, सही बात हे। अब का करबे, वो सियान आदमी तोला बताए बर भुला गेंव। अब मैं रहेंव ते खेत के सुरता म रापा ल धरे हंव, सीधा खेत डहर रेंग देंव वो। सियान हा? हाँ। अन्न मुख परान कथे। हाँ। पांच कारा तुमन खाना ला खा लेतेव घर में। हाँ। तहन दिन के बुड़त ले खेत में तुमन कमात रहतेव। हाँ, सही बात कहत हस। त कस वो? हाँ। घर में तिही भर दिखथस, अउ ये टुरा मन एको झक नी दिखे, यहाँ दे स्कूल जाए के बेरा हो गे हे वो। ते लइका मन के बात ला कथस सियान हा। हाँ। तोर पसलिक्का दोनों झन लइका मन घलो घर निकले हावे। हाँ, हाँ। कोन जनी कदे पारा में जाके का मन बाटी खेलत होही, हाँ। का गिल्ली डंडा खेलत होही वो। ओहो, ए लइका मन ला स्कूल के टाइम ह घलो पता नी रहय वो। एक काम कर, ए गली डहर ला ते पता लगा अउ ए गली डहर ला मैं पता लगात हंव। हाँ, सियान हा। जा तो कोई कर खेलत होही गिल्ली डंडा तो मोला बला के ला। मोर तोरन अउ बिरियन बेटा मन ला दाई हो। कोई करा देखहूं ना त भेज दूं बहिनी हो। ये तोरन ला, ये बिरेन, आ ना बेटा, आ ना रे। बेटा। खुशी रह बेटा, खुशी रह गा। ए, बीरेन। हाँ बाबू। अरे, कहाँ चल दे रहे गा? यहाँ स्कूल के बेरा हो गे हे अउ तुमन ला बेरा घलो पता नहीं रहे गा। वाह बाबूजी, हाँ। तहीं तो कथस गा, सुत के उठे कर बेटा, हाँ। मस्त नहा धो के आए कर, भगवान के पूजा पाठ ल कर ले कर, ओकर बाद ते ट्यूशन जाए कर कहिके। हाँ। अब ट्यूशन से घर नहीं पहुंचे हों, तो चिल्लाना चालू हो गे गा। ओहो, ते ट्यूशन पढ़े ल गे रहे गा? अरे मैं हा कोई खेले ल भुला गे का कहिके खोजे बर निकल गे रहेंव गा। त छोटे टुरा नहीं दिखे, तोरन कहाँ हे गा? बाबूजी, हाँ। तेकर काम ला जानथस ना गा। सुत के उठथे अउ बांटी भारो खेले बर निकल जाथे, हाँ। अउ कोई समय मिल गे तो अपन दोस्त मन के साथ मैदान में जाके क्रिकेट खेलथे बाबू। वाह रे लइका, पता नहीं ये टुरा कत्ते दिन में सुधरही कथों मैं हा। फक्कत खेलई, फक्कत खेलई, अउ फक्कत क्रिकेटे खेले जाथे भाई। एक काम कर बेटा। हाँ बाबूजी। वो हा, ओदे बरदी मारथे नहीं, तिही कोती जादा जाथे वो हा। ओला तेहा जा तो बुला के ला, काबर स्कूल जाए के बेरा हो गे। ले ठीक हे बाबू। जा बेटा, ओला खोज के ला। ले मैं जात हूँ बाबूजी। ये भाई रे! पता नहीं मोर भाई के तरफ के यार, यहू गली ले खोज रहे हों, यहू गली ले खोज रहे हों। अच्छा, एदे गली बचे, जाके देखना चाहिए। अरे बाप रे, ये कैसे एकदम कोंटा कोंटा में लुकाए रहिथस रे? आई? मैं तो लब्बड़ बेर के खोजत रहे हों यार। ऐसे कहा? ते कहाँ चल दे रहे रे? वाह। भाई, आई? चल, चल, बाबूजी बुलात हे। हट यार, हम नहीं जान भाई। काबर रे? हमें बस 2 रुपया मांगबे भाई। अरे भाई, रोज के तो 2 रुपया तहूँ ला देथे, 2 रुपया महूँ ला देथे, हाँ। फिर 2 रुपया ला कैसे करबे रे? वाह, दुकान में मस्त वाले खउआ हे। मस्त वाले खउआ? हाँ। तो हमन तो खाथन रे, हाँ। पार्ले जी। हट यार, हम पार्ले जी नहीं खान भाई। सर। दुकान में मस्त वाले खउआ हे। पार्ले जी से भी अच्छे रे। हाँ। का खउआ भाई? बाबा जी का ठुल्लू। अरे। अच्छा लागथे भाई। ये कैसे खउआ हे? मस्त लागथे। अच्छा। हैं। अच्छा खउआ यार, हो गया। हाँ, अउ नहीं भाई, हाँ। हम चड्डी फाड़ के खाबो भाई। अरे, हैं? हैं? तोला खउआ खाना हे, हाँ। तेमे चड्डी फाड़े वाले बात का हे यार? नहीं, ऐसे खा लेबे। नहीं, हम चड्डी फाड़ के खाबो। अरे तो चड्डी फाड़ के काबर खाबे यार? अरे भगवान, चड्डी फाड़ के खउआ के नाम हे। तो? खउआ के नाम हरे? तो? अरे यार, ये कंपनी वाले मन घलो नाना प्रकार के नाम रखथे यार। हैं। ये टकाटक, ABCD, हैं। टेढ़े मेढ़े, बिंगो, हैं। ये सब खउआच के नाम हे रे। सही हे। ये कंपनी वाले मन घलो नाना प्रकार के नाम रखथे यार। चल ठीक हे, बाबूजी ला तोर बर अलग से 2 रुपया मांग लूँ। हाँ। अउ कस रे? हाँ। ये काय रे? ए, तोर दिमाग खराब हे का पगला? काबर रे? एला मत छू। नहीं ते? सबके मोबाइल मन कवरेज क्षेत्र ले बाहिर हो जाही भाई। कवरेज क्षेत्र से बाहर? हाँ। कहाँ रे तेमे? ये टावर हे भाई। ये टावर हे? हाँ। ये का टावर हे? ये एयरटेल हे। अउ ये हा? आइडिया। अउ ये हरे? जियो। अरे बाप रे। ए। सबो प्रकार के कंपनी के टावर तोर ही बर हे लगथे। दाई। चल बाबूजी तोला बुलात हे। ऐसे कहा? चला। चल, चल, चल। दाई। हाँ बेटा। मैं पाँव परत हूँ दाई। खुशी रह तोरा ला, खुशी रह तो। यहाँ, हमर ददा आ गे हे। तो ले पाँव पलगी करबे तो चुप्पे खड़े रबे गा। वाह रे, वाह रे। वाह। कोन हे इसने अपन लोग लइका के पाँव परत होही कथों मैं हा? तो ती तो दिन के हे तो। का कहे हो? आ ददा ऐसे कहिके। वाह। एला मैं बात के लाइन में इसने आ रे ददा के कहि देंव, त कइसे तिही मोर बाप बन जाबे? चल पाँव पर। मैं पाँव परत हूँ ददा। खुशी रह। कस रे? आई? बड़े फजर के ते घर ले निकले हस। कहाँ गे रहेस रे? तोर गोड़ हाथ कइसे दिखथे रे? वाह, मैं वो डहन ले आत रहेंव नी गा, हाँ। तहन मोर गुर्री गुर्री दिखिस हे। अरे। मोर दिमाग खराब हे। हाँ। डबरा ले कूद गेंव। हम डबरा में रे? हाँ, धरे वो का टोटा ला। हाँ। मार डरे, मर्डर हे। पूरा डबरा में कहीं मछरी कोतरी मार डरिस तइसे लगत हे। हाँ। त डबरा खोद के का बात करही गा? मछरी कोतरी के ही बात कर सकत हे। वाह, तब बने करेस बेटा। अभी गजब दिन हो गे, अभी मछरी खाय ल घलो नइ मिले। हाँ, हाँ। ते हा जल्दी घर डहर ते हा दे ओला, तोर दाई हा निमार के रांधही। मैं तोरेच बर लाहूं गा। हमन खा के खेत जाबो बेटा। तोरेच बर लाहूं। त का मछरी भुंडा हे का रे? ओकर ले बड़े। कोमलकार होही। अरे, कोमलकार? ओकर ले बड़े। घासकार होही। घासकार हे? ओकर ले बड़े। अरे, त का मछरी तेला बता रे ददा। मैं निगा हे। हाँ। तोर बर निगा हे। अतिक जगरा हो भिंदोल। अरे बिंधोल वाले, त ते मोला बिंधोल ला खवाबे रे? त नी खाबे का? एक काम कर रे बेटा, हाँ। दिनों दिन ते सुखात हस, हाँ। अउ तोर दाई घलो सुखात हे। हाँ। रांध ले ओ महतारी बेटा, खा डरो। ए! वाह। दाई के नाव भर झन ले। अच्छा। मोर दिमाग के टट्टी हो जाही। कइसे कर देबे रे? हैं? कइसे कर देबे रे? कुछू नहीं करूंगा। कुछू नहीं करूंगा, जानो मानो वहाँ रावण बरोबर गरजत। अरे देख बेटा, हाँ। स्कूल जाए के समय हो गे हे, हाँ। अउ तुमन इसने खेले ला भुलाए रहू, त कतिक बेर स्कूल जाहू? हाँ। अरे जाओ बेटा, खाना उला खाओ, स्कूल जाओ कथों गा। दाई वो। काबर रोथस तोरालाल, का होगे बेटा? मोला भातू दे ना। ये दाई, हाँ। मैं तो खाना बना रही हूँ बेटा। हट, मैं खाना वाना नहीं खाऊं, मैं भात खाऊं, भात हे। तोरालाल, आई? उही ला खाना कथे, हाँ। उही ला भात कथे बेटा। दे न दाई। मैं जल्दी गरमे गरम निकालत हूँ गा। हट, मैं गरम वाला नहीं खाऊं, तात वाले खाऊं, तात वाले। या, मत वाला चटई हे जाना, मत, बइठ जा भाई, बइठ जा। आधा ते भांवर मंदरस के मारे मोर दिमाग खराब हो गे रे भाई। ये ले बेटा, हाँ। जल्दी खाना खा, या, तुमन जल्दी स्कूल जाहू गा। एकदम मत वाले ले, आधा, आधा। गद्दू, हाँ? ले खा भाई। भाई, आय, मैं तोला छोटे भाई कहिके बड़े प्रेम से, हाँ। अपन हाथ से मैं खाना खिलात रहेंव भाई। महूं बड़े भाई खवात के बड़े प्रेम से खात रहेंव रे। ते तो मोर हाथ ला चाब दे भाई। त ते काबर मशीन में हाथ ला डार देते? मशीन तो नहीं आते, हाथ की बात है भाई। हाँ भाई। सरावरी। ले चल खा भाई। दाई। काय बेटा? मोला खवा ना दाई। मोला खवा तो, तो नाकू अपन निकल जाते बेटा। दुखन लागी है माँ तेरी अखियाँ, दुखन लागी है माँ तेरी अखियाँ, मेरे लिए तू जागी है सारी सारी रतिया। मेरे निंदिया पे तेरे निंदिया भी वारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, बड़ी प्यारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। ये जो दुनिया है, तू फुलवारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। कहाँ का रे भाई? या, हमर घर में आज मत वाले साग रांधे भाई। का रे? आज नहीं, हमें दाई हा, हमें मन बर, वाह, मुसुआ खुला रांधे का भाई। तोला साग भी पहचाने नहीं आए। का साग हे भाई? अरे करू हरे करेला बैरी, अउ सरे माम काटे। अउ लसुन गोंदली के छुनुर छैया, हरदिया रंगाथे रे पतरी बेला। करू हरे करेला बरी, करू मा मिठाथे, नकुल बेटी के चुनुर छैया, हरदी मा रंगाथे, बखरी के लाल मिर्चा, लइका ला रोवाथे, बखरी के लाल मिर्चा, लइका ला रोवाथे। धनिया पताल के चटनी पासे मा मिठाथे, पासे मा सुहाथे। धनिया पताल के चटनी बाटी मा सुहाथे जी, बाटी मा सुहाथे। धनिया पताल के चटनी बाटी मा सुहाथे जी, बाटी मा सुहाथे। धनिया पताल के चटनी बाटी मा सुहाथे जी, बाटी मा सुहाथे। लटपट हाथे उरादा, पेट ला फुलाथे, पेट ला फुलाथे। लटपट हाथे उरादा, पेट ला फुलाथे जी, पेट ला फुलाथे। लटपट हाथे उरादा, पेट ला फुलाथे, पेट ला फुलाथे। लटपट हाथे उरादा, पेट ला फुलाथे जी, पेट ला फुलाथे। कर कर हाथ में दाना, कर कर हाथ में दाना, खाए ला खजुवाथे, बकरी के लाल। बकरी के लाल मिर्चा, लइका ला रोवाथे। बकरी के लाल मिर्चा, लइका ला रोवाथे। बकरी के लाल मिर्चा, लइका ला रोवाथे। भाई, भाई, एक कन टांग तो भाई, टांग। टांग, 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 आऊ। ए पत्तो भाई, ए पत्तो भाई। वाह। कत्ते हे इसने भात बइस सील में थैली में धरत होही कथों, वाह रे। वाह, एक मोर मध्यान्ह भोजन हे का? अरे त स्कूल में मध्यान्ह भोजन देथे त अउ का तोर धरे हे? वाह, वाह, भात देथन, भात देथन के वो भात ला गिल्ला चिपरी कर देथे। अरे देख बेटा, कभू कभू रांधत रांधत हो जाथे। अउ वो दार देथन, दार देथन के नहीं गा? हाँ। दार में पसिया ल डार देथे। वाह रे। ओकर सेती नहीं गा? हाँ। मैं एक थैली में भात धरे हूँ, हाँ। अउ एक थैली में साग धरे हूँ। देखो, हाँ। मोर बर दार वाला थैली नहीं किलवास। वाह रे। दार वाला थैली किलवाबे ना, हाँ। त वाटर प्रूफ करबे, दार चुचुआए झन। वाह रे लइका, एकर मारे तो नहीं मैं थर्रा जथों। कोन जनी कते टेलर हे एकर बर वाटर प्रूफ के थैली सिल डरही। हाँ। अच्छा हाँ, हमर नाचा पालती में एक झन टेलर हावे रे। कोन हे गा? अरे वो आर्गन बजाथे हे तो सिलथे रे बढ़िया। वाह, त ओला टाइम नहीं मिले गा? हैं? अउ दिन भर मोबाइल में कोन टूरी से चैटिंग में भुला रथे। अरे, वइसन नहीं हे वो लइका, ते कइसे कथस रे? बने हे का? त वो सिलही बेटा, ले सिलवाहूँ। अइसे का? हाँ। अउ सिलवाबे? हाँ, हाँ, ले चल, ठीक हे, सिलवा। ले गा, जल्दी स्कूल जाओ, टाइम हो गे। चल भाई। माँ। काय बेटा, काय गा? मोर किताब ल दे ना माँ। ये ले बेटा, तोर किताब गा। दाई वो। काबर रोथस तोरनलाल, का होगे दद्दू? हमर पट्टी दे ना। ए दाई, हाँ। तैं तो तोर पट्टी ला फोर के आ गे हवस बेटा। त ये टूरी मोला मारही त मैं देखत रहूं दाई? अई कस गा? हाँ। वो नोनी तोला मारिस होही बेटा। हाँ। वो नोनी ला तहूँ हाथ में मार लेते गा। हाँ, त हम हाथ में नहीं मारन, हम हाथ में मारथन त हमला बने नहीं लागे दाई। हम पट्टी मारथन ना, मुड़ी कान के फूटत ले त बने लागथे। तोरनलाल, आई? वो नोनी ला त तोर पट्टी मार दे बेटा। हाँ। तोर पट्टी फूट गे हावे गा। हाँ। मैं तोर बाबूजी ला काली बेटा, हाँ। सोमनी के बाजार भेजहूँ गा। हाँ। उहाँ ले तोर बर नया पट्टी मंगा दूँ तोरनलाल। मंगाबे? हाँ बेटा। अउ नड्डा तको। नड्डा घला मंगाहूँ गा। जा भाई। चल जाबो। ले जा बेटा। जा बाबू। खुशी रह गा। भाई, मोला एक बात बता यार, हमन पढ़े के बाद बड़े बाढ़ जाबो। बड़े बाढ़ जाबो। फिर बड़े बाढ़े के बाद हाँ। ते का बनबे भाई? मैं बड़े बाढ़हूँ तान का बनहूँ? हाँ, मैं जान डरे हँव, मैं जान डरे हँव। का रे? मैं बड़े बाढ़हूँ नी, हाँ। तान दू लइका के बाप बनहूँ। अरे वो तो ते बनबेच करबे रे। हाँ। फेर मैं वइसे थोड़ी ना पूछत रहेंव भाई। हाँ। बड़े बाढ़बे ना, त नौकरी करबे या किसानी करबे कहिके पूछत रहेंव। अब देख भाई, नौकरी मिलही त नौकरी करबो। हाँ। नी त नांगर बइला दिखतेच हे यार। है ना भाई? हाँ। लेकिन एकर लिए बहुत मेहनत करना पड़ही मोर भाई। अइसे का? जइसे कि देख, पढ़े के बाद, हाँ, कोई डॉक्टर बन गे। मैं बनहूँ। ए टूरा मन ला पलल पलल सूजी तो रे। पढ़े के बाद, हाँ, कोई मास्टर बन गे। मैं बनहूँ। कोई इंजीनियर बन गे। मैं बनहूँ। कोई वकील बन गे। मैं बनहूँ। कोई पुलिस इंस्पेक्टर बन गे। मैं बनहूँ। अरे अउ ते अउ, पढ़े के बाद कोई हमर देश के, हाँ, नेता भी बन गे मोर भाई। मैं बनहूँ। ए बखत तो सरपंच चुनाव लड़ूंगी भाई। भाई, लेकिन पढ़ाई में बहुत मजा हे यार। अइसे का? हाँ मोर भाई। का मजा हे भाई? अरे ये पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ मजा आथे। बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे। बड़ मजा आथे जी, बड़ा मजा आथे। बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे। बड़ मजा आथे गा, बड़ा मजा आथे। बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे। दो एका। दो। दो दूने। चार। दो तिया। 26। आज ले तोला दो के पहाड़ा याद नइ हे रे। वाह, तो धीरे धीरे सीखबो ना भाई। अरे तोर ले छोटे छोटे ए लइका मन ला देख। हाँ। इंग्लिश मीडियम में जाथे। हाँ। ABCD याद करके, 1 2 का 4 याद करके आथे। हाँ। लेकिन तोला, तोर से दो के पहाड़ा भी याद नइ होथे। तो धीरे धीरे सीखबो ना भाई। अरे कब सीख जाबे भाई? बिहाव बाद सीखबो। 1:15 के बज गे। या, नौने पा हो गे भाई। अरे भाई, ओला ठीक से भी तो बोले कर यार। हाँ? अरे ओला 8:45 कथे। अरे। लेकिन लगथे तोर घड़ी अंडरलाइन हो गे। हाँ। देख, हाँ, पूरा पूरा 10 बज चुके हे। हाँ यार। स्कूल के गेट घलो खुल गे। हाँ। जल्दी चल भाई, मोला लगथे गुरुजी आ गे। हाँ। एक फेर हमला भयानक मार पड़ही। चल, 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 चल। अरे ये पढ़े के बाद जोड़ीदार। पढ़े के बाद जोड़ीदार, पढ़े के बाद जोड़ीदार, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ मजा आथे। याना मुरे। का बेटा? हमर गुरुजी आ गे हे, याद हे। अउ नवा जूता ले अउ। ए गुरुजी, ओए। त लेन तोर स्कूल में आंव त पाँव पल्लगी तको नइ करत ते तो जी। पाँव पल्लगी नइ करत। वाह। मैं तो पाँव पड़हूँ रे। वाह, त हमर ममा कहिथे त कइसे तपा तप पाँव पड़थे? एकर मतलब मैं तोर ममा हँव रे। अउ पैसा देथे। का देथे? पैसा देथे। पैसा देथे। मैं तुम्हारा गुरु हूँ। हाँ, गुरु। ए! हाँ नहीं बोलना, हाँ। सिर्फ गुरु बोलना। गुरु। हाँ, मैं तुम्हारा क्या हूँ? गुरु। गुरु। हाँ, गुरु। हाँ, गुरु नहीं। हाँ, गुरु भर तो कहा देता। हाँ, गुरु। वाह। हाँ, गुरु। हाँ। हाँ, गुरु नहीं बोलना। गुरु, गुरु। गुरु। और लड़की लोग कहाँ है? तो टूरी मन के मैं ठेका ले हूँ। तो ठेका ले तो क्या लिया हो? क्लास में क्या जानते हो ना? Yes sir. तो क्लास में क्या हो? मैं क्लास का चैप्टिन हूँ। चैप्टिन बोला जाता है? हाँ, उसमें आया हूँ। चले चिल्ला। ए टूरी मन रोज के देरी करथे जी। आज तो बीच बस में मत आवे, ए टूरी मन ला मैं देख लूँ मैं। ठीक है। ए टूरी हो, लड़की वाले टूरी, गर्ल्स, छोकरियों। खुश रहो, खुश रहो। क्यों रे, अतना लेट काबर होइस रे? कहाँ गइस रे? घर में काम करत रहे। लोगों। लगाने दादा। पूरी गोतर का पानी पड़ा तो पानी। तो मैं स्कूल आके बताता हूँ। हाँ। लगा के तो। अगर लगाई, लगाई। हाँ। और सभी बच्चे लाइन मार बैठना है। गुरुजी, ओए। हमन लाइन मार के बैठा है। लाइन मार के बैठा। हाँ? बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। Please sit down. Yes sir. बैठ जाओ। ओके। Hello, hello. मैं हाजिरी ले रहा हूँ। Yes sir. बीच में कोई डिस्टर्ब नहीं करेगा। Yes sir. क्या नहीं करेगा? भांवर मंदरस नहीं। खोल के खोल के चाबे ते पोसाही, फेर ते चिल्लाते ते मोला नी पोसा। मेरे गला में बैठ गया तो? मोर गला में खींच खींच। तो? विक्स की गोली दो, खींच खींच दूर करो। ये दे। अरे। आधा ते टूरी के नाम लेके मोला स्कूल आए नी भाय हो। कैसे हो गए? मोर दिमाग खराब कर दे हो। कैसे हो गए? ओ देख तो। ओ टूरी मोला आंखी मारत हे। अरे, अरे। मारिस हे, मारिस हे। कैसे मारिस रे? ऐसे, ऐसे मारिस हे। बेचारे के आंखी उसने तो का कर डारी हो? या, ओकर आंखी अप्पन टिप्पन हे का जी? बेचारे के रोवा देते हैं। या, ले चुप या, तोर बकाले में पी पी लूं ना। Yes sir. बैठ जाओ। ओके। ऐसा तो क्यों करते हो? वाह, चांटी मेर के निंगने का डर रहता है तो? तो? छर्राना पड़ता है। चाब देगा तो तेरा क्या जाएगा? बात करता है। कुमारी रेखा। जी सर। बैठ जाओ। ऐसी लड़की मैंने पहली बार देखा। उसन बुलबुल वाली नहीं देखे रहे हो। चुप रह। कुमारी चंदा। जी गुरुजी। अरे लाइट लग बंद कर यार, लाइट लग बंद कर भगवान। काबर यार? चंदा उगे जी। चंदा यहाँ बैठे, कहाँ होना चाहिए वो? अरे। हैं? अब बीच में कोई डिस्टर्ब किया ना, हाँ। उठा कर फेंक दूंगा मैं। Yes sir. क्या कर दूंगा? उठा फेंक दूं। हाँ। Sit down. Yes sir. बैठ जाओ। ओके। दिनेश कुमार। Yes sir. बैठ जाओ। सुरनलाल। चल टूरी, चल टूरी, गोबर बिनेला, चल टूरी, चल टूरी, गोबर बिनेला, गोबर के पेला चिन्हा दे बेटा। इधर, इधर। कते गोबर के पेड़ होथे रे? वो, हैं? हमें ताई बोए हैं। अच्छा। 2 रुपया किलो में बेचबो कहिके। अरे। ठीक है। हाँ। सुरनलाल। Yes sir. Good. ऐसा स्टूडेंट होना चाहिए। Yes sir. कैसा? ऐसा, ऐसा। धक धक करने लगा। आज धक धक करने लगा। Sit down. Yes sir. बैठ जाओ। ओके। तो प्यारे बच्चों, यस सर। मैंने कल क्या क्या मंगाया था? बताओ रे। वाह, तोला याद नहीं है? तो मैं क्लास के हरों नहीं। वाह। तो ये बताओ, पहले किधर से पूछे? पाछू डाहन ले पूछ जी। क्यों? टूरी मन गधी क्या है? क्या है? हाँ। तुम्हारे देखा, खड़े हो बेटी। खड़े हो जा बेटी। ओए, तुम बेटी नहीं बोल सकते। बेटी गुरुजी के समानता नहीं है यहाँ पे। अच्छा, तुम ये बताओ, ये महात्मा गांधी को गोली किसने मारा? मैं नहीं जानों, सही कहा तुझे। अरे, महात्मा गांधी गोली कौन मारे? मोर डोकी दाई कसम, मैं नहीं जानों, सही कहा तुम। मैं ते, ओ पइत मोर दाई सन तीजा करे हूँ मैं। कौन मारी बेटी? महात्मा गांधी को गोली नाथूराम गोडसे मारी। उई, उई, अरे साले, अबे मोला बिना जबरन का फांसी हो जाती दादा। तोरन? आई? का किस रेखा रे? वो का गोडसे की जी? गोडसे की। नाथूराम गोडसे। Yes sir. कौन मारी बेटा? नाथूराम गोडसे। ये का है? वाह, वो याद करे के तरीका है। कौन है का? कौन है? Sit down. Yes sir. बैठ जाओ। ओके। कुमारी रेखा। ए, कुमारी चंदा। अच्छा, पारदो की कविता याद है? जी गुरुजी। पारदो की कविता सुनाओ। जी गुरुजी। मोला फंसा के डारे। वाह रे कविता। वाह रे वाह। पहिली मोर मया ला भगाही रसमत के, राजा तोला। मोला कोरोना, कोरोना। पारदो कविता दे। मोला फंसा के डारे चारा, मोला फंसा के डारे चारा, मया गरी लगा के वो। पहिली मोर मया ला मतानी गनवत के, पूरा टोला अब का हो गे। पहिली मोर मया ला मतानी गनवत के, पूरा राजा तोला अब का होगे, राजा तोला अब का होगे, तोला अब का होगे। पहिली मोर मया ला बता। वाह, पिक्चर चालू होइस नहीं, गुंडा आ गे। हाँ, गुंडा हो, गुंडा। अमरीश पुरी। चुप रे। सोम सोम समोसा था। चुप रे। मोगैम्बो खुश हुआ। पार दो कविता। अच्छा सिखाओ। ए भाई, ओला मत मार, मोला पीरा पीटी। सुन ने रेखा, आज के बाद ना मैं स्कूल में नहीं पढ़ूं, मैं जात हूँ। अच्छा, यहाँ पे कोई जरूरत नहीं है। नंबर 1 गधी। हो जा यहाँ से। ये दे, बकरी रोवा दिस। हाँ? बकरी रोवा दिस। ए, बकरी नहीं कहा है। हाँ? अरे बोलथे। तब बकरी कहा तू था? बकरी मतलब छेरी हो गए। अरे, चंदा ते मत जा, भगवान के संग तोर बिना मोला स्कूल उड़ाती मारथे। मैं जात हूँ रे गुरुजी, बड़ मारथे। ते मत जा, मोला पहाड़ा याद नहीं हो सही तोर बिना। जात हूँ। रे, चॉकलेट। वो चॉकलेट तू का चंदा। जा खा डर रहे दोनों। ए, हमन ईपी पीपी नी खान। क्यों? दांत सड़ती है। पैसा रे। ए, पैसा। तोला 5, ओला 10। ओ, पैसा तू का चंदा। के पैसा? मोला 10, तोला 5। जा दे रे सबो ला। वाह। ए, टूरी जी छुट्टी ने पूरा। आ, सबो ल तू 10, 5, 13 रुपया। कभी नहीं तो भागत आ जाऊं। सबो ल तू है। तोला मारिस का या? हाँ, मोला मारिस हे। तोला पिरा गे? पिरा गे। ले दाई के झंडू बाम लेवाहूँ ना। हाँ। सुन ना, हाँ? अब मारही गुरुजी हा, त मोर नाम लेबे तीन घाव। काबर? नहीं पिराय टूरी। आई। हाँ? हाँ, भाई। अउ सुन ना, हाँ? ते भागत रही? हाँ, मैं भागत रही हूँ। एके झक भागे के नोय। काबर रे? ते भागतस ना, हाँ? त मोला कोचक के भागे का है। त कोनो नहीं भागबो यार। नहीं। सुन ना, हाँ? अब तो डर्रा झन। हाँ। मैं हवों, समझे? हाँ। जो डर गया, वो मर गया। घर गया। मर गया तो चाकी गटर के हा। कहीं चिल्ला नहीं जाने बोदा गटर के। चल इधर। गधी नहीं तो। क्लास में नंबर 1 गधी है। तो? हैं? जब मार पड़ तो भग रहा है। तुरंत, तुरंत। वाह, तोर मोबाइल के रिंगटोन ताय। उसने पास तुरंत, तुरंत। तुँहर घर मैडम रंग बिरंग के टोन डाल देथे। बैठ। गधी नहीं तो। मैं संगत रहा जी। मैं संगत है? ले sit down। Yes sir. बैठ जा। ओके। ब्रेक कराओ बेटा। ABCD याद है? Yes sir. ABCD बोलो। A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. I love you. Love you. ये था, ये था, ये था। ये X Y Z के बाद क्या आता है? I love you. I love you आता है। नहीं। कौन सा पुस्तक में लिखा है I love you? हम साथ साथ रहते हैं। बेटा, वो फिल्म का नाम है। ये बता। बड़ा प्रेम से इसको I love you बोल दिया। हाँ। लव की परिभाषा जानते हो? नहीं जानों जी। LOVE। बबर है। लाइक आप, लाइक माने लाइक और सरो। ये दादा। O माने ओसिनासिया। ये दाई। V माने वेरी ऑब्जेक्ट। हाँ। E माने इन the life. अउ N माने नींबू चाट ले। नींबू चाट ले। पारी तोर हे। आए? पारी तोर हे। कैसे लगे हाथ पारी आगे साले जी? विश्राम साधन आता है? Yes sir. रे, विश्राम। विश्राम। अरे, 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 अरे। अरे, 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 ये कैसे विश्राम करा पर फिर में पिटाई? ये तो बेचारा गोड़ टूट के तो लगते। कोई मोबाइल धरे को आवत है तो, दाई, 102 लगा, महतारी 100। ए! अरे, 108 लगा रे। नहीं, 102 रब लेते हुए है। अरे बेवकूफ। हैं? जिसका हाथ पैर टूट जाता है ना, हाँ। 108 डायल किया जाता है। हाँ। 102 तो डिलीवरी के लिए है रे। तो शरीर के हिसाब से लगाए लगे। डिलीवरी हो जाता है। नहीं तो। ये है विश्राम। अच्छा। ये साधन। तो वैसने नहीं कहते। कैसे? चकरा दे, सकेल दे कहीं के। चकरा दे, सकेल दे कहीं के क्या? हैं? 1 से पूरा 20 तक याद है ना? Yes sir. इतना भी कोई चूक हुआ ना, तो खैर नहीं रहेगा। Yes sir. क्या नहीं रहेगा? खैर। वाह। खैर। खैर। पाठ एक। Yes sir. हाँ। पाठ एक। गुड। कैसे लगी? ठीक लगी? जमत हे। जम रहा है? पाठ एक। गुड। जागो प्यारे, उठो लाल, अब आंखें खोलो, पानी लाया, चिपरा धो लो। ये चिपरा कहाँ लागे? वो चिपरा कहाँ लाई? उही कर मोर पुस्तक चिरा गे। ते चिपरा पढ़ देबे। हाँ। मेरे को याद नहीं तो ना। याद नहीं है? हैं? पापी किसे कहते हैं? हैं? पापी किसे कहते हैं? पापी किसे कहते हैं? हाँ। दादा के पत्नी को दादी कहते हैं, चाचा के पत्नी को चाची कहते हैं, मामा के पत्नी को मामी कहते हैं, उसी प्रकार पापा के पत्नी को पापी कहते हैं। पापी कहते हैं। पापा की पत्नी को मम्मी बोला जाता है, माँ बोला जाता है। हैं? माँ बोला जाता है। अच्छा। हैं? हाँ। तुम्हें याद नहीं है? तुम्हें याद नहीं है? हैं? गाय के रचना याद है? गाय के रचना बोल। गाय के रचना बोल। बोला था। जल्दी बोल। नहीं, नहीं करना। पिरा गे, पिरा गे। गाय के रचना। गाय के रचना बोल। गाय हमारी गरवा है, गाय के दो सींग, दो पूंछ, दो नाक, दो कान होते हैं। गाय दूध देती है, ज्यादा मारो तो गाय कूद देती है। वाह यार रामको, कहते गाय के दू पूंछ होथे रे। और गाय हमारी गरवा है, हाँ। ये गाय हमारी माता है। अरे। हैं? बेवकूफ जाति है, थोड़ा भी जाति है, हैं? थोड़ा भी जाति है। ये दाई। पाट उठा रहा। पिरा गे, पिरा गे, पिरा गे। भगवत गुरुजी पिरा गे। ये दाई। ये आदमी थोड़ा भी पाट उठा रहा। पाट 18। पाट 18। हाँ, मारूंगा बेटा। पाठ 18। हाँ। हम भारत के वीर सिपाही पाछे कदम बढ़ाएंगे, जो कुछ है पास तुम्हारे उसे नंगा कर खाएंगे। अरे रामको, हमारा भारत देश के वीर सिपाही हमेशा आगे कदम बढ़ाता है। इधर ही। तुम जैसे कायरों की तरह पीछे कदम नहीं बढ़ाता। इधर था। हैं? भूल जाओ पाकिस्तानी। हैं? बेवकूफ नहीं तो। हाँ। लास्ट पॉइंट दे रहा हूँ। हाँ। आप कोई गलती किया ना, हाँ। स्कूल से बाहर कर दूंगा। Yes sir. पाठ 20, और स्वर में बोलना। हाँ, स्वर वाला बोला। जल्दी। पाठ 20। और जोर से। पाठ 20 में कहाँ है? पाठ 20। मोला झावा मारे। अरे, अरे। तोर गुलाबी चेहरा। मोला झावा मारे, गोरी तोर गुलाबी चेहरा हो। मोला झावा मारे, गोरी तोर गुलाबी चेहरा हो। तोरे आगू मा दिया बुझा गे, टुकराए मा जमाना लुटा गे। तोरे आगू मा दिया बुझा गे, टुकराए मा जमाना लुटा गे। अउ लुटा गे, लुटा गे। गोरी तोर गुलाबी चेहरा हो, मोला झावा मारे, गोरी तोर गुलाबी चेहरा रे, मोला झावा मारे, गोरी तोर गुलाबी चेहरा रे, मोला झावा मारे, गोरी तोर गुलाबी चेहरा रे। रानी तोर चेहरा गुलाबी है। उठो मेरा भांचा हो। नहीं पढ़ना है? हाँ। प्रेम से भाग जाओ यहाँ से। तोला नहीं पढ़ना है, चुपचाप घर जा। ए! ये मेरा स्कूल है, मेरा। बेटा, ये हमारे बाबू की स्कूल है। ऐसे? कौन सा हाथ में बनाया रे? ये लेफ्टी, डेढ़ी हाथ, सबसे इम्पोर्टेंट वाला हाथ। ऐसे? बहुत समय उनको बेटा देख रहा हूँ मैं। हाँ। चल जान दे, गुरुजी है, गुरुजी है, गुरुजी कहात हों, त मुंह में चक के डांस करत हे। ऐसे? ए गुरुजी, ओए! ते मोर बारे में नहीं जानस। काला रे? मैं भयंकर खतरनाक आदमी हूँ। ऐसे? एक गांव, हमर गांव गोल्लर भड़क गे। गोल्लर के संभलैया नहीं, गांव भर के आदमी मन एती तेती भागे। मोला बुलाइस, मोला। कहाँ है टूरा, तोरन ला बुलाओ रे कहिके। जब गोल्लर ला उठा पटकेंव, पटके बर पटकेंव दीदी, मोरे हाथ टूट गे रात ले। अउ ये मोला चैलेंज कर। मेरा दिमाग मत खा बदल रहा। ए! चिंगम के चंगुल से बचना इम्पॉसिबल। ऐसे? बोले तो इम्पॉसिबल। ए गुरुजी, ए। आ गए मेरे मार का तमाशा देखने। मारो, खूब मारो, मारते रहो। कौन गया पता नहीं, कौन गया पता नहीं। ए गुरुजी, ए। आता माटी सटक ली रे। देख रहा क्या बोलबो? हम परशुराम बानी बा। तोहरा खोपड़ी तोड़ दे हम। मैं चूड़ी पहने होती थी। अरे भाई, पागल हो गया है? तोर दिमाग ठीक से है ना? अरे होश में तो हस, कोई अपन गुरुजी पर हाथ उठाथे? अरे समझा रे लड़की ले। लगाओ रे, लगाओ रे। इति का करत हस? मैं कोन हूँ? या, काय या? इति का करत हस? का करत हस टूरी? अपन के गुरुजी ना? हाँ। काबर मारथस? कोन मारत हे या? मैं अपन के गुरुजी ला नहीं मारे मालूम। तो कहाँ मारे हो? एक कन बोझा भर तो रहे हो। तोला तो बढ़िया प्रश्न उत्तर पूछा ना। तो जानहूँ तेला बताहूँ। याद कर। लगा रे। हमर गुरुजी अइसे मार देबे ना। हाँ, कैसे मारे? बहुत मारे बाटे। हाँ। बहुत मारे। लगा, लगा। मोला मार तो किस दिन हो, तुहर रोना पारा हो, तुहर कुंवारी में चूरी फूट जाए। आना मेरा कोलकी पारा में, भगवान कसम है, एकदम हटक हटक के मारे भाई, एकदम पिरा गे। ए मल्ला, ए मल्ला, अपने पथरा म मारहूँ। हाँ, अब ए टूरी गोड़ ला टोरहूँ एकर, अब एकर गोड़ ला टोरहूँ नी, तहन कैसे वाला घर वाला मिल जानता है। दे दे पावर, दे दे पावर, पावर। अब ए टूरी के, एकर तो हाथ ला टोरहूँ, अब ओकर हाथ ला टोरहूँ नी, तहन कैसे वाला घर वाला मिल जानता है। आना मेरे कोलकी पारा में। आज छुट्टी के समय ले छोड़ा हो, हाँ। वरना हजारों आदमी होता। कल यहाँ लाखों आदमी रहेगा। छुट्टी काबर नहीं देबे? तोर चाला पानी बताहूँ, तिहाँ काकरो मुँह नहीं समझ। बहुत डरावत। काला बताहूँ वो दाई हो, ये जब नवा नवा स्कूल में आ रहिस नी, ये बिल्कुल काड़ी बरोबर रहिस हे। इहाँ के मध्यान्ह भोजन ला खा खा के, रहर दाल ला चुहक चुहक के, ऐसे तैसे हो गए। ओ, ओ, ओ। इका का मैडम तको बिल्कुल ऐसे रहिस हे। नानचुन टिकावन में गुंडी आ रहा है। ले देख, लेके टिक, टिक, टिक। इहाँ भात ला खवा खवा के, दार ला चुहका चुहका के, ऐसे तैसे हो गए। ओ, हाँ, नवा, पुराना दरवाजा में नहीं हम आए, नवा दरवाजा फोरे, शटर वाले, सट ले उठ, फट ले मार। अब इनका काम मैडम कैसे जानतो? आना मेरे कोलकी पारा में। वीरेन, अपने भाई को समझा देना जी, और तुम्हारे पिताजी को स्कूल में बुला के लाना। काली तोर बाबू घर के लाई। अरे, मेरा पिताजी ऊपर चले गए हैं। ऊपर ले ला, पेन के खर्चा मैं दूँ। जाओ बेटी, छुट्टी जाओ, जाओ बेटी, छुट्टी। जा, तुहर मन के नवरात्रि छुट्टी है। आज ठंडा होही माता की है, कान कुकरी मुर्गी खा लू, पैसा नहीं है तो उधारी उठा लू, मोर नाव लिखा दो। अरे, अरे। तुम तो हमार दाई हटक हटक, एदे लाज ला बचा है। का करे दाई, का करे वो? हाथ उठा, का करे? 50 रुपए दे। हम तो 100 रुपया जोड़ी में बेचथन। याद है, मोर बड़े भाई है, बड़े भाई, छोटे भाई भका भक, भका भक मारत हे, तेकर नवरात्रि उपास है, मौन। भाई, ये में गलती तोर हरे। हाँ। गुरुजी तोला एक नहीं, दो नहीं, बल्कि पूरा पूरा चार प्रश्न पूछिस अउ चार में से एक भी उत्तर नहीं दे सकेस। वैसन स्थिति में गुरुजी तोला समझाए बर मारही कइसे नहीं भाई? अरे वो तो गुरु होथे, ओकर कर्तव्य, ओकर धर्म होथे, हमला मार के समझा सकथे। लेकिन का हमर कर्तव्य, हमर धर्म ये होथे कि हम गुरुजी पर हाथ उठा देन? नहीं भाई, आज गुरुजी पर हाथ उठा के ते बहुत बड़ी गलती करेस तोरन। अउ जो गलती करेस तो करे। एक काम करबो, कल स्कूल आबो अउ सबसे पहले गुरुजी से माफी मांगबो भाई। कोन हा? मैं हा। आज के बाद ये स्कूल में थूके नहीं आवे। नहीं भाई, ये कइसे बात करत हस भाई? यदि स्कूल नहीं आबो तो हमर पढ़ाई बर्बाद हो जाही, हमर भविष्य, हमर जिंदगी सब बर्बाद हो जाही भाई। ओकर से अच्छा काली स्कूल आबो, गुरुजी से माफी मांग लेबो भाई। अब देख भाई, ते अतना जिद करा, मैं हफ्ता में 2 दिन स्कूल आ जाऊँ भाई। हफ्ता में 6 दिन स्कूल आ भाई। नहीं, मैं दुए दिन आऊँ जी। 2 दिन? का का के दिन भाई? इतवार अउ संडे भाई। अरे भाई, वो तो दोनों एक ही दिन है, वो भी छुट्टी के दिन है भाई। हमला स्कूल सोमवार से शनिवार तक आना है भाई। मोला नहीं उसरत हे जी। पता नहीं मैं तोला कइसे समझाँव, ये समझ नहीं आथे। एक काम करथन, घर में जाके बाबूजी ला बताथन, बाबूजी हमर सामने इतना बड़ी समस्या है, वो समस्या के समाधान बिल्कुल कर दिही भाई। हाँ, चलो, उसरथे, घर जाओ। चल। चल। माँ। बाबूजी। कहाँ चल दिस रे? काला भाई। कइसे रे? रंग बिरंग के गाना? हाँ। करमा, ददरिया, सुआ, पंड़की। अरे। रंग बिरंग के गाना गाथे। ओला सुआ पंथी कथे। अइसे का? अउ पउर साल 18 दिसंबर में झंडा चघाय गे रेहेन नी। हाँ। त हमर ददा मस्त वाला गाना गइसे। मस्त वाला गाना? हाँ। का भाई? का किहिस जानथस? का? बोल दे परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। अउ का किहिस जानथस? बोल। राम के गा बाबा। अरे पूजा करौं मैं जतेक। पूजा करौं मैं जतेक। सतनाम का बाबा, पूजा करौं मैं जतेक। पूजा करौं सतनाम के बाबा, पूजा करौं सतनाम के। पूजा करौं मैं सतनाम के बाबा, पूजा करौं मैं सतनाम के। सतनाम के बाबा, पूजा करौं मैं सतनाम के। सतनाम के हो बाबा, पूजा करौं सतनाम के। सतनाम के हो बाबा, पूजा करौं सतनाम के। सतनाम के हो बाबा, पूजा करौं सतनाम के। अरे बाप रे, हमरो बाबूजी करा नाना प्रकार के कलाकारी गुण भरे का भाई। काय जी? भाई, मोला एक बात बता। हाँ। पउर साल इसने देख कुंवार नवरात्रि समय कहाँ चल दे रहे रे? मैं? हाँ? मैं ममा घर गे रहेंव का भाई। काबर? ममा के पास दाई गुड्डू आई है। अरे भैया, हाँ। नवरात्रि में हमन दुर्गा देखे बर नइ गे रहे रे। अच्छा, हाँ। अउ मैं जल्दी आ गे हँव, ते देखथवा, हाँ। दीपावली भाई कहाँ से रे? अइसे का? भाई, हाँ। ते बात नइ जानस रे। हाँ। पउर साल इसने कुंवार नवरात्रि के बात हे। हाँ। हमर बाबूजी जब सेवा गीत गइस नहीं रे, हाँ। अरे बाप रे। बाप रे। इतना देवता उमड़ गे, इतना देवता उमड़ गे, वो देवता मन ले मनई भी आदमी कम पड़ गे भाई। अरे बाप रे, तो का गाना गइस भाई? वाह भाई, हाँ। ते तो अच्छा कहाथस। हाँ। मान लो जाए मैं सेवा गीत ला गा के सुना दूं, हाँ। तो देवता नइ चढ़ जाबे रे। हाँ। अउ ते देवता चढ़ जाबे भाई, हाँ। तो मोला तो मनाय नइ आय रे। नहीं, मैं अपन आप ला कंट्रोल करहूँ ना भाई। देख भाई, हाँ। ते अइसे जिद करथस ना, हाँ। तो मैं गा के सुना दूं, हाँ। लेकिन ते ध्यान से मत सुनबे भाई। यदि कहीं देवता चढ़ जाबे तो मोला मनाय नइ आय। हाँ, ले ठीक। भाई, पउर साल इसने कुंवार नवरात्रि के बात हे। हाँ। पंचमी के दिन हाँ। माता दुर्गा जी के श्रृंगार चढ़िस। हाँ। ओकर बाद का कथे जानथस भाई? हाँ। बोल काली मैया की। अरे कारी वो कनकालिन कलकलहीन दाई वो, कारी वो कनकालिन कलकलहीन दाई वो, कलर कलर कर डारे वो माँ, कलर कलर कर डारे वो माँ, कारी वो कनकालिन दाई वो, कलकलहीन दाई वो, कलर कलर कर डारे वो माँ, कलर कलर कर डारे वो माँ। वाह रे, सियान सामरथ आदमी ला मारते ही क्या? ए दाई। ते ए डहर आ रे, तोला मैं बाना दूहूं ना, तब तोला पता चलही मोला। नइ लागे दादा। सुहारी हे दादा। वाह रे, वाह रे। कस हो सियान? हाँ। मैं तुमन ला कथंव। हाँ। दिनों दिन तुमन बुढ़ात हव। हाँ। पर कोन जनी तुंहर चेत सुरता कहाँ राहत होही कथंव मैं वो? कइसे हो? दोनों झन लइका मन हा हाँ। सुंदर अकन ले अंगना में नाचत हे, गावत हे। हाँ। ओकर बीच में तुमन हा काबर जातेव सियान? अरे भाई, अब तें जानत हस, एक तो मैं हा ननपन के कलाकार आदमी, अरे मैं कथों चलो बढ़िया बाजा बाजत हे भाई, अइसे कहिके मैं कथों चहूँ नाच लेथों कहिके, महूँ नाचे बर भिड़ गेंव। मैं हा का जानहूँ, ए टुरा मुही ला फटाफट पीट डरही कहिके। वाह रे टुरा। पाँव परत हँव। खुशी रह बेटा। खुशी रह, खुशी रह बेटा। ए, बीरेन। हाँ बाबूजी। पढ़ाई लिखाई सब बढ़िया चलत हे नहीं का? बाबूजी। हाँ। पढ़ाई लिखाई तो अच्छा चलत हे। हाँ। लेकिन बात एक ठन बाबूजी। अरे का बात हे का? बाबूजी, रोज जइसे स्कूल जाथन, हाँ। वइसे आज भी स्कूल गे रहेंव। हाँ। लेकिन मोर दोस्त मन बताइस, भाई, तोर तो छोटे भाई जइसे पीरियड चालू होथे, वो तो खिड़की कूद के बाहर चले जाथे, हाँ। एक भी दिन पीरियड में नइ बइठे। जब ये बात ला सुनेंव ना बाबूजी, हाँ। अपन सामने बिठा देंव। जब अपन सामने बिठा देंव, तो ओकर दाल नी गलिस, भागे बर तो नी सकिस। हाँ। तो का करिस, जो मोर दोस्त यार रिहिस ना, ओकर मन से झगड़ा लड़ई मारपीट करिस। हाँ। जो लड़की रिहिस, ओकरो मन के साथ झगड़ा लड़ई कर दिस, मारपीट कर दिस। हाँ। मैं ओमन ला जैसे भी करके समझाओं, देख भाई, देख बहन, हाँ। यदि मोर छोटे भाई हे, त तुहरो छोटे भाई हे। हाँ। ओकर से जो भी गलती होइस होही, ओला माफ कर दे कहेंव। हाँ। ओमन तो समझ गे, लेकिन वो तो आज गुरुजी के साथ भी झगड़ा कर दिस बाबूजी। ओहो, वहाँ गुरुजी के साथ में झगड़ा का? बाबूजी, हाँ। बात झगड़ा ही तक नहीं है, बल्कि वो तो गुरुजी पर हाथ उठा दिस, गुरुजी ला मार भी दिस बाबूजी। ओहो, यहाँ का बात हे का? वाह रे लइका, गुरुजी ऊपर हाथ उठा दिस का? बाबूजी, हाँ। मैं तो बहुत समझाए के कोशिश करेंव। हाँ। देख भाई, वो तो गुरु होथे, ओकर कर्तव्य, ओकर धर्म होथे, हाँ। हमला मार के समझा सकथे, लेकिन का हमर कर्तव्य, हमर धर्म ये होथे कि हम गुरुजी पर हाथ उठा देन? नहीं भाई, आज गुरुजी ऊपर हाथ उठा के ते बहुत बड़े गलती करिस तोरनलाल। कल स्कूल आबो अउ सबसे पहले गुरुजी से माफी मांग लेबो कथों। तो कथे, ना तो मैं गुरुजी से माफी मांगों अउ ना मैं अगर स्कूल में आज के बाद थूक के ना कथे बाबूजी। अतिक बड़े शब्द ला वो हा स्कूल से बोल के आहे गा? बाबूजी, हाँ। मैं तो बहुत समझाए के कोशिश करेंव, लेकिन मोर बात ला नहीं समझिस। हाँ। जा ना बाबूजी, तहीं समझा दे, शायद तोर बात ला समझ जाही गा। ले ठीक हे बेटा, ओला मैं हा समझात हूँ गा। ठीक हे बाबूजी। ए, तोरन। काय गा? आ दे डहर गा। काय गा? कस गा? ते हा स्कूल में ते पढ़े लिखे बर जाथस, ते वहाँ झगड़ा लड़ई करे बर जाथस? वो गुरुजी किहिस हे। का किहिस हे? तोर बाप के स्कूल में का किहिस हे? त ते का किहिस गा? मैं कहेंव, हाँ, हमर बाप के स्कूल हे कहिके। वाह। त ते ह काबर अइसन कथे रे ददा? कइसे हमर स्कूल हो जाही वहाँ? वाह, त ते वहाँ कमाए नी गे रेहेस का वो? वाह रे लइका, अरे देख बेटा, अरे हमर असन गरीब मन हा, अरे जिहाँ दू पैसा रोजी रोटी मिल जथे, अरे वहाँ काम करे बर चल देथन। अरे वो स्कूल ह जब बनत रहिस हे, तब मिस्त्री काम करे बर कहिके रोजी मजूरी में गे रहेंव, त कइसे वो हमर स्कूल हो जाही रे? देख बेटा, अरे गुरुजी हा उही में मारथे अउ उही में दुलारथे गा। अरे गुरु बिना ज्ञान नहीं मिले, गुरु ला ब्रह्मा के उपाधि मिले बेटा। तेहा एक काम करबे, काली ते स्कूल जाबे ना, सबले पहिली ते गुरुजी ला माफी मांग लेबे बेटा। नहीं बाबूजी, मोला कइसे तो पढ़े लिखे के इच्छा नहीं हे बाबूजी, मैं नहीं पढ़ों बाबूजी। अरे देख बेटा, अरे अभी तोर पढ़े लिखे के उमर हे गा, अउ तेहा नी पढ़ों कथस। अरे अभी तेहा नी पढ़बे, तब कते दिन में पढ़बे बेटा? अरे आज हमन ला देखत हस, अरे आज हमन नी पढ़ेन, तो रात में रापा कुदारी धर के आज खेत डहर काम करे जात हन बेटा। अरे हमर समय में तो, अरे गांव में स्कूल घलो नहीं रहिस, अरे वहाँ कोसों कोसों दुरिहा में स्कूल रहिस, तो आज हमन हा नहीं पढ़ सकेन बेटा। अरे आज गांव गांव में स्कूल खुल गे हे, तो तोला पढ़े बर दुख लागत हे रे। देख बेटा तोरन, ते मोर बात ला मान जा, ते काली स्कूल जाबे ना, सबले पहले ते गुरुजी ला माफी मांग लेबे गा, वो माफी दे दिही बेटा। नहीं बाबूजी, मोला कइसे तो थोरको पढ़े लिखे के इच्छा नहीं हे बाबूजी। हाँ। मैं नहीं पढ़ों गा। अब देख बेटा, तेहा नहीं पढ़ों कथस, तो कस रे तेहा, अभी ले तेहा ये उमर में ते का करहूं कथस रे? मैं इसे कहत रहेंव गा। हाँ। वो हमें का 2 एकड़ खेत नहीं हे बाबूजी। हाँ। ओला मैं कमाते हूँ। हाँ। अउ भाई होते, दाई होते घर में रहते। हाँ। अउ भाई जितना पढ़ही उतना पढ़ाबो। वाह रे हरामखोर! अरे ढंग से तो कापी पुस्तक ला निकाल के ते पढ़ नहीं सकत हस, तो का तेहा रापा कुदारी धर के ते खेत डहर जाबे? अरे बेटा, मोला तोर ऊपर 5 पैसा विश्वास नहीं हे रे। बेटा, ते पढ़बे लिखबे तब तो ते घर में रह, नहीं तोर लिए कोई जगह नहीं, कोई जगह नहीं हे हरामखोर। नहीं बाबूजी। मोर भाई ला मत मार बाबूजी, मोर भाई ला घर से मत निकाल बाबूजी। देख बेटा बीरेन, तोला अगर अपन माँ बाप के प्रति मया हे ना, तो ते घर में जाके चुपचाप बैठ, नहीं तो निकल जा घर से। एकर लिए कोई जगह नहीं। बाबूजी, बाबूजी, नहीं बाबूजी, मोला घर ले मत निकाल बाबूजी, मोला घर ले मत निकाल गा। वाह रे हरामखोर! अरे अतका समझा के बाद में तोला समझ में नहीं आत हे। अरे बेटा, ते पढ़बे लिखबे तब तो ते घर में रह, नहीं तोर लिए कोई जगह नहीं, कोई जगह नहीं। हमार सियान। अरे देखत हस, आज ही लेड़गा कोंदा बेटा कहि कहि के ते मुड़ में जघा डरे। जात हँव निकल ले एकर साथ में, जा चुपचाप घर में जाके बैठ। ये हरामखोर के लिए कोई जगह नहीं है घर में आज। वाह रे बेटा वाह। अरे आज मैं का नहीं सोचे रहेंव। अरे आज मोर दोनों बेटा जहां तक के पढ़ही, वहां तक के पढ़ाहूं। लेकिन आज ते गरीब बाप के नाक में चूना लगा देस रे हरामखोर। अरे ये उमर में ते आज गुरुजी ऊपर हाथ उठा दे। अरे पता नहीं ते बड़े बाढ़े के बाद काकर ऊपर हाथ नहीं उठा देबे। अरे का चोर बनबे, का डाकू बनबे। वाह रे बेटा, जा, आज ले ते मोर लिए मर गे अउ मैं तोर लिए मर गे हरामखोर। अरे बेटा, आज के बाद अगर ये घर में कदम रखबे ना, तो ते अपन बाप के ते मरा हुआ देख लेबे। दाई। दाई। हाँ बेटा। मैं ये घर ला छोड़ के जात हँव दाई। रंगलाल। हाँ दाई। जा, ये घर ला छोड़ के कहाँ जाबे बेटा? दाई, मोला जाए ला तो पड़ही दाई। आज बाबूजी मोला अपन कसम दे दे दाई। बाबूजी कथे, ये घर में रबे त मोर मरे मुंह देखबे। मैं जात हँव दाई। रंगलाल, जा, ये घर ला छोड़ के मत जा बेटा। तैं तो सफा लेड़गा हवस, कोंदा हवस तो रंगलाल। मोर बर तो हीरा हरस बेटा। तो रंगलाल, मैं तो तुही मन ला देख के घर में जीवन चलात हँव बेटा। आज ये घर ला तैं छोड़ के चल देबे तो रंगलाल, मैं ये घर में कोन ला देख के रहूं बेटा? तो रंगलाल, पानी बिना तो मछली तड़प तड़प के मर जाथे बेटा। ये तोर महतारी तोर बिना तड़प तड़प के मर जाथे। भाई, भाई वीरेन। भाई, मैं ये घर ला छोड़ के जात हँव भाई। नहीं भाई, तैं कइसे बात करत हस तोरनलाल? तैं घर ला छोड़ के नहीं जा सकस भाई। हाँ भाई। तैं घर ला छोड़ के कइसे जा सकथस भाई? यदि तैं घर ला छोड़ के चल देबे भाई, हाँ भाई। त मैं कोन ला अपन हाथ से खाना खिलाहूँ? काकर साथ में स्कूल जाहूँ? काकर साथ में स्कूल से वापस आहूँ भाई? हाँ भाई। तैं मोला छोड़ के मत जा तोरन। भाई, मोला जाए ला तो पड़ही भाई। नहीं भाई। भाई वीरेन, मोर जाए के बाद माँ अउ बाबूजी के ख्याल रखबे भाई। तैं कइसे बात करत हस तोरन? हाँ भाई, माँ अउ बाबूजी पर कोई प्रकार के विपत्ति झन आए भाई। भाई वीरेन, मोर जाए के बाद कहीं तैं अपन ये लेड़गा कोंदा भाई ला भुला तो नहीं जाबे ना? ये का बात करत हस तोरनलाल? तैं मोला छोड़ के कइसे जा सकथस तोरनलाल? मैं तोर बिना एक पल भी नहीं रह सकूं भाई। मोला छोड़ के मत जा तोरन। मैं जात हँव भाई। तैं मत जा तोरनलाल। जावत हँव दाई मैं घर ला छोड़ के। मया, ये घर ला जावत हंव मया, ये घर ला छोड़ के जावत हंव। मत जा बेटा, मत जा तरनलाल। जावत हंव दाई मया, ये घर ला छोड़। दाई ददा भाई बहनी के, दाई ददा भाई बहनी के नाता ला तोड़। आजा रे, आजा भाई। ते कहाँ जाबे बेटा? उठ बेटा बीरेन, उठ हो बीरेन के माँ। ले चुप हो। अरे, का मोला ओ लइका के प्रति मया नइ होही? लेकिन कोई सियान मन ह कहे गे हे, अरे जब तक के धक्का नइ खाय, तब तक के याद नइ आय। अरे का होइस? अरे लइका जात हे, रिस में जरूर ओह घर से निकल गे हे, दू चार दिन घूमही फिरही, ओह वापस आ जाही वो। हमर बेटा बीरेन हावे, एला हमन पढ़ाबो लिखाबो, यही हमर बुढ़ापा के सहारा बनही वो। बेटा बीरेन। हाँ बाबूजी। तोर आगे अउ पढ़े के विचार हे नहीं गा? बाबूजी। हाँ। मैं तो बहुत पढ़ना लिखना चाहत रहूँ बाबूजी। हाँ। लेकिन आपकी मर्जी बाबूजी, आप जो भी बात ला बोलहू, मैं आपकी बात ला इनकार कैसे कर सकता हूँ बाबूजी? बहुत बढ़िया बात हे बेटा। अब तोर तो एक गांव स्कूल के पढ़ाई हा पूरा हो गे हे, ते कॉलेज करे बर कहाँ जाबे बेटा? बाबूजी। हाँ। यदि आप मोला कॉलेज करना चाहत हो ना बाबूजी, तो मैं कॉलेज करे बर रायपुर शहर जाहूँ बाबूजी। नहीं बेटा, मैं तोला रायपुर शहर नहीं जान देंव बेटा। आज तोर छोटे भाई घर ला छोड़ के निकल गे बेटा। कोन जानी वो कहाँ गिस होही, कोन ओला दो कौरा खाना देही बेटा। आज ये घर ला तो छोड़ के चल देबे गा। मैं ये घर में कोन ला देख के रहूं बेटा, समझ जा गा। माँ हो तो तोर जैसे। अरे सबके माँ तो ये कथे, मोर लड़का हो सके जितना पढ़ ले, लिख ले, आगे चल के नाम रोशन करे। लेकिन माँ, ते तो मोला पढ़े जाए बर मना करत हस माँ, ते मोला पढ़े जाए बर मना का करत हस माँ? ते तो मोर भविष्य, मोर जिंदगी सब बर्बाद कर दे हस माँ। आज तोला पढ़ाई के महत्व मालूम नहीं है माँ। आज पढ़ाई के कितना बड़े महत्व है माँ। हो सकथे माँ, पढ़ाई के बाद यदि मोर किस्मत में होही माँ, मोला नौकरी मिल जाही माँ, लेकिन ते तो मोला पढ़े जाए बर मना करत हस। बाबूजी मोला कॉलेज करवाना चाहत हे माँ, ते मोला मत रोक माँ, मोला कॉलेज करे बर रायपुर शहर जान दे माँ, जान दे माँ, जान दे माँ। देख बेटा बीरेन, ते हा पढ़े जाए के ते तैयारी कर बेटा। हाँ बाबूजी। तोर माँ ला मैं हा मना लुहूँ गा। हाँ बाबूजी। कब जाबे? बाबूजी। हाँ। मैं तो कहत रहेंव, आजे रायपुर शहर निकल जातेंव। हाँ। अउ काली जाके कॉलेज में मैं एडमिशन हो जातेंव बाबूजी। बहुत बढ़िया बात हे बेटा। तेहा आजे तेहा निकल जा अउ जाके तेहा एडमिशन हो जा बेटा। हाँ बाबूजी। बेटा बीरेन। हाँ माँ। तैं पढ़े लिखे बर रायपुर शहर जात हस बेटा। तैं अपन रास्ता में आबे अउ अपन रास्ता में जाबे गा। हाँ माँ, मैं इतना छोटे से बच्चा थोड़ी ना माँ, मैं तो अब इतना बड़े हो चुके हँव माँ, मोला अपन रास्ता भले भांति मालूम हे माँ, तैं फिकर मत कर माँ, मैं अपन रास्ता में जाहूँ अउ अपन रास्ता में ही आहूँ माँ। हाँ बेटा, तैं जाते भार चिट्ठी लिख के भेज देबे बेटा। सबसे पहले तो यही काम करहूँ माँ, मैं जाते ही एक चिट्ठी जरूर लिखहूँ माँ। यदि मोला कोई बात की जरूरत पड़ गई, सेठ जी के नंबर मोर पास हे, मैं जरूर फोन लगा दूहूँ माँ। हाँ बेटा। ए ले बेटा, एमे तोर कपड़ा लत्ता पैसा कौड़ी हावे। तैं जल्दी लहुट आबे रे। वाह। बेटा। तैं कैसी बात करथस माँ? मानो मैं हमेशा के लिए जात हँव। नहीं माँ, मैं तो कुछ दिन के लिए पढ़ाई करे बर जात हूँ माँ। मोर जैसे पढ़ाई खतम होही, मैं लौट आहूँ माँ। हाँ बेटा। मोरी आँखी गड़े रही दुआरिया मा रे, मोरी आँखी गड़े रही दुआरिया मा रे। जल्दी लहुट आबे रे, बेटा मोर। ले चुप हो, बिरेन के माँ, आज दोनों झन लइका मन हा आज ये घर ला छोड़ के चल दिस। आज ये घर हा बिल्कुल सुन्ना सुन्ना लागत हे वो। सेवंती बाबू, हाँ। आज बड़े बेटा घलो रहिस हवे घर में। हाँ। वो पढ़े लिखे बर रायपुर शहर चल दिस यहाँ। हाँ वो। आज हमला ना तो भूख लगत हे ना प्यास लगत हे बिरेन के बाबू। हाँ। पर कथे सियान, खेती अपन सेती कथे। हाँ। घर के खेत में 1 घंटा काम कर देबे ते बहुत हो जाथे बिरेन के बाबू। सही बात हे रे वो। चल जाबो खेत डहर। हाँ। 1 घंटा काम करके आ जाबो सियान। ले चल वो। मम्मा, ए मम्मा। भांचा, कति बेर के आहस भांचा? श्री राम मम्मा। ये कैसे दिखथस या, का हाल बना हस, कते डहर ले आथस जी? मम्मा। हाँ। मोला बाबूजी घर ले निकाल दे हे मम्मा। घर ले कैसे निकाल दे यार? का होगे तें घर में? मम्मा। हाँ। मोला कैसे तो पढ़े लिखे के इच्छा नहीं होय मम्मा, नहीं पढ़ों केहेंव तो बाबूजी भड़क के मोला घर से निकाल दिस मम्मा। ओकरे बाद में घर ले भड़क के आगे जी? हाँ मम्मा। अब देख भांचा, अभी तोर उमर का है भाई, पढ़े लिखे के उमर है। हाँ मम्मा। अभी नहीं पढ़बे त का करबे? चल अच्छा हो गया मोर घर में आ गे ते। हाँ मम्मा। अब मोरो घर सुन्ना सुन्ना लगथे, बहुत दिन के तोला लाने बर जाने वाला रहेंव। हाँ मम्मा। एक काम कर ले भांचा, ते हमर घर पढ़ ले। नहीं। यहाँ तो कोई रोक टोक नहीं भाई, बिंदास। नहीं मम्मा। हाँ। मैं यहाँ काकरो ऊपर बोझ बने बर नहीं आया मम्मा। मोला तो कुछ काम धंधा के जरूरत है अउ दू वक्त के रोटी अउ रहे बर छइहां के जरूरत है मम्मा। कैसे गोठियाथस भांचा? मैं तो का काम करहूँ भाई? अउ कते आदमी अपन भांचा ल काम करवाही? एक तो हमर छत्तीसगढ़ में भगवान राम के दर्जा मिले भांचा ला। हाँ मम्मा। अई मैं तो काम करहूँ तो फिर मुहिल पाप लग गई। एक काम कर भांचा। हाँ मम्मा। ते पढ़ ले। नहीं मम्मा, मोला कैसे तो थोरको पढ़े लिखे के इच्छा नहीं है मम्मा। चल अब नीच पढ़ों कथस तो जिद नहीं करों, हो सकथे चो कहाँ चो भगा देबे तेकर का ठीक है ना? हाँ मम्मा। तेकर ले अब तो का काम कहूँ भांचा, मोर तो बहुत सारा काम है, व्यापार है, व्यवसाय है, पशुपालन है, काम तो नहीं कह सकों तोला। हाँ मम्मा। जो भी तोर से बन पड़े, देख रेख भर करना है, ठीक है? हाँ मम्मा। और साथ ही साथ पढ़ाई लिखाई भी कर लेबे, तोर मन बन जते। ठीक है मम्मा। एक काम कर, ते कति बेर के निकले ते पहिली मस्त नहा वहा ले, फ्रेश हो ले, खाना खा ले, तहन सुबह कन बात करबो। हाँ। ठीक है, तहन कल बात करबो। ले। तो जइसन करना है, तइसन कर ले भाई। ले, ठीक। लेकिन यार मोर बिना बताए मत जाबे। हाँ मम्मा। ठीक है? ले, ले चल, पहिली घर में जा। हाँ मम्मा। ले देख तो, मोर देखा, आज सबसे पहले जाबो करके, फिर ये मत सोचे, फिर मोला कॉलेज छोड़ के चली गई। फिर कोई बात नहीं, कॉलेज तो मोला जाए ला पड़ही। चलथों मैं कॉलेज की तरफ। अरे बीरेन, तैं? अरे बिल्कुल अकेली। हाँ। कहाँ हे तोर सहेली? अरे मोला लगथे, आज मोला छोड़ के फिर कॉलेज चले गे। तोर सहेली तोला छोड़ दिस? हाँ। बिल्कुल अकेली। मोला लगथे कि मोर दोस्त मोला भी छोड़ दिस, मैं भी अकेला। फिर एक साथ कॉलेज निकल जाथन रेखा। ठीक है। रेखा, कॉलेज जाए बर तो जाबो जरूर, लेकिन मैं तोला कुछ बात कहना चाहत रहेंव। का बात है? रेखा, मैं तोला का बात बोलों, बात ला मैं कहाँ से चालू करों, मोला तो कोई समझ नहीं आत हे। लेकिन हाँ, सच बात तो हे रेखा, जब ले तोला देखेंव ना, ना तो मोला भूख लगी, ना मोला प्यास लगी, ना मोर आँखी में नींद आए, ना मोला एक मिनट चैन मिले। पता नहीं मोला का हो गे हे, मोला ऐसे लगथे कि तोर साथ प्यार हो गे हे। मोर साथ प्यार हो गे? सुनत हस बीरेन, अरे प्यार कोई खेल नोहे, जेला जब चाहे करे, जब चाहे छोड़ दे। रेखा, का तोला मोर ऊपर विश्वास नहीं है? विश्वास? अजी तैं विश्वास की बात करथस? अरे विश्वास तो लोरी ला अपन चंदा ऊपर, त ओकर लोरी मिलिस, नहीं मिलिस ना। रेखा, शायद लोरी कर चंदा के कहानी तोला मालूम नहीं है, लेकिन हाँ, मैं सच बोलत हूँ, तोर बगैर जिंदा नहीं रह सकों, नहीं रह सकों, नहीं रह सकों। बस बीरेन, बस। अजी हर बात के देखा होथे। ठीक है रेखा, मोला तोर जवाब मिल गे। मैं तो अभी तक जियत रहेंव सिर्फ तोला पाए के खातिर, लेकिन तोला मोर प्यार मंजूर नहीं है, तो मैं भी दुनिया में जी के का करहूँ? मैं भी जहर के पुड़िया ले लेथंव अउ तोर नाम लेके आसानी से खा के मर जाहूँ। अरे ठीक है, तैं मोर खातिर जान दे जाथस। सुनत हस? अजी बचपन से तैं मोला जानथस तो मैं तोला जानथंव। अउ सच बात हे कि रेखा सच में प्यार करथे। सच में? हाँ। कहीं तैं मोर साथ मजाक थोड़ी करत हस? ये रेखा की बात हे, पर तोला भरोसा नहीं है। भरोसा? अरे अपन से ज्यादा तोर ऊपर हे पगली। सुनत हस? ये रेखा ला तैं बीच मझधार में तो नहीं छोड़ देबे ना? नहीं रे। देख, यदि रेखा ला तैं बीच मझधार में छोड़ देबे, तो रेखा अपन जान दे दिही। अरे पगली, ये का बात करत हस रेखा? यदि तैं अपन जान दे देबे, तो मैं काकर सहारे जिंदा रहूं रे पगली? रेखा, बढ़ा के। रेखा, तैं मोला कभू नहीं भूल सकस। अरे पर तोला भरोसा नहीं। अरे भरोसा अपन से ज्यादा तो तोर ऊपर है, लेकिन तैं मोला वादा कर कि तैं मोला जनम जनम तक साथ निभाबे रेखा। मैं तोला वादा करत हूँ। रेखा, मया ला तराने झन भुलाबे, बढ़ा के मया ला तराने झन भुलाबे, झन भुलाबे, बढ़ा के मया ला तराने झन। जिनगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। जिनगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। बढ़ा के मया ला तराने झन भुलाबे, झन भुलाबे। बढ़ा के मया ला तराने झन भुलाबे। झन भुलाबे, झन भुला। रेखा। हाँ। बहुत नींद आथे। हाँ। अरे उठ भी जा रे पगली, अरे समय ला तो देख, कॉलेज जाए बर मोला बहुत लेट होथे रेखा। अरे बाबा, तैं फिर जाए के बात करत हस। अरे पगली, आज तो मोला कॉलेज जाना बहुत जरूरी हे। आज तो मोर एग्जाम हे ना रेखा, यदि एग्जाम में नहीं बैठों, फिर मैं तो फेल हो जाहूँ ना रेखा। अच्छा, थोड़ा देर अउ रुक जा। अरे पगली, बोलेंव ना, आज मोर एग्जाम हे, कल मोर कोई एग्जाम नहीं हे। तैं मोला कल जितना समय तक कबे ना, मैं उतना समय तक रुक जाहूँ, लेकिन आज मोला कॉलेज जाना बहुत जरूरी हे रेखा। कल फिर आबे ना? मैं तो आ जाहूँ, लेकिन तैं भूल तो नहीं जाबे ना? तैं बुलाबे, मैं नहीं आहूँ, अइसे हो सकथे? आबे ना? ठीक हे। ठीक हे रेखा, बाय। सेठ जी, नमस्कार। सेठ जी, मैं वीरेंद्र कुमार, रायपुर से। हाँ सेठ जी, आप मेरे बाबूजी को बता दीजिएगा, मेरा नौकरी लगने ही वाला है और मुझे 2 लाख रुपए की जरूरत है सेठ जी। क्या? मैं जानता हूँ सेठ जी, मेरे बाबूजी बहुत गरीब है, लेकिन ऐसे कीजिए ना, हमारे यहाँ जो 2 एकड़ खेत है ना, उसे आप रख लीजिएगा और पैसे दे दीजिएगा। क्या? आप मेरे बाबूजी को समझाएंगे और समझेगा नहीं? ऐसा तो हो ही नहीं सकता सेठ जी। हाँ सेठ जी, ये मेरी जिंदगी का सवाल है सेठ जी। अगर ये 2 लाख रुपए मुझे नहीं मिला तो नौकरी मेरे हाथ से निकल जाएगा सेठ जी। हाँ सेठ जी, फिर मेरा इतना पढ़ा लिखा होने से कोई मतलब नहीं होगा सेठ जी। हाँ सेठ जी, आप मेरे बाबूजी को अच्छी तरह से समझा देना। हाँ हाँ, पूरे पूरे 2 लाख रुपए हो जाएगा ना? तो ठीक है सेठ जी, अकाउंट नंबर से, ठीक है, मैं थोड़ी देर में एसएमएस करता हूँ, फिर उसमें ट्रांसफर कर दीजिएगा, हो जाएगा ना? ठीक है सेठ जी, फिर रखता हूँ, धन्यवाद। प्रेम के बाबू। हाँ। देख तो सियान, हमर बेटा वीरेंद्र ला रायपुर शहर गे पढ़े लिखे बर। हाँ। 3 साल बीत गे प्रेम के बाबू। सही बात हे वो। पर कोन जनी ओ बेटा ला ये घर दुआर के सुरता आत होही ते नइ आत होही सियान। ओला वीरेंद्र च जानही वो। आज 3 साल बीत गे, पर एक दिन बर ओ लइका ये घर में नइ आ सकत हे। सही बात हे वो। प्रेम के बाबू। हाँ। पर केहे रिहिस हवे मोर बेटा हा। हाँ। सेठ जी कर मैं फोन करहूँ माँ। हाँ। तुमन जाके पता लगा लो कहिके केहे रिहिस हवे। हाँ। हो सकथे हमर बेटा भी सेठ जी कर कोई फोन करे होही। हाँ। तुमन 5 मिनट जाके पता लगा के आ जातेव सियान। सही बात हे वो। अइसे तो फोन करे होही तो सेठ जी हमन ला जरूर ओकर खबर ला बताही वो। हाँ सियान। ले ठीक हे, मैं सेठ घर डहर जात हूँ अउ ओला पता लगा के आत हूँ वो। ए, सेठ जी हवस का गा? ए, सेठ जी। अरे गरीबा हरों सेठ जी। गरीबा? हाँ, जय राम सेठ जी, जय राम। जय राम। अब एक ठन काम लेके तोर करा आए रहेंव सेठ जी। का काम गरीबा? अरे वो का करबे, अब हमर बड़े बेटा वीरेंद्र हा रायपुर गे हे। अच्छा, हाँ। तेकर कोई फोन वोन आय रिहिस का सेठ जी? हाँ, फोन आय गरीबा। हाँ। वो कहत रिहिसे कि सेठ जी, मोर नौकरी अबक तबक लगइया हे। हाँ, हाँ। अउ साथ में 2 लाख रुपए डिमांड करे हे। ओहो, 2 लाख। अउ एक ठन अउ अपन खाता नंबर भेजे हे मोला। हाँ, हाँ, हाँ। तो 2 लाख रुपया अब हम हा कहाँ से ओला दे सकबो सेठ जी? अब हम तो इसने गरीब आदमी गा। देख गरीबा। हाँ। तोर लइका छोटे से बड़े करे, पढ़ाए लिखाए, जब नौकरी के ऑर्डर आथे, तो पीछे काबर हटथे गरीबा? अब कइसे करबे सेठ जी, अब मोर करा भाई ओतिक पइसा हे नहीं हे गा, तब कहाँ से ओला दे डरहूँ? त गरीबा, हाँ। तोर तो खेत खार भी हे ना? अब खेत तो है, पर 2 एकड़ है सेठ जी मात्र। एक काम कर ना, वो 2 एकड़ ला मोका बेच दे, मैं ठेका में ले लूँ मैं। नाही सेठ जी, अब ओला मैं हा बेच दूँ तहन तो फेर मोर जिए खाए के कोई सहारा च नहीं बचही गा। तेकर ले अइसे करो ना सेठ जी, कैसे? ओला गिरवी के बतौर में आप मन रख ले रहो। हाँ, ये बन जाही। अउ 2 लाख रुपया दे दो, बढ़िया बन जाही। हाँ, ले, ठीक है, वो बन जाही। है नहीं भाई? हाँ, बात बताए। तो ले ठीक है सेठ जी, वइसने करो गा। हाँ, हाँ। ये ले 2 लाख रुपया गरीबा। हाँ। लेकिन गरीबा, हाँ, हाँ। ये 2 लाख रुपया धर के चल रायपुर शहर जाहूँ कथस। आजकल के जमाना खराब है, कोई का चोर चंडाल कुछ देखही ना, हाँ। ये तुरंत पैसा झड़क के भगा दिही वो। हाँ, बात तो सही हरे सेठ जी, आए बर एक काम कर दो गरीबा। हाँ। आजकल इंटरनेट कंप्यूटर के जमाना है। हाँ। यहाँ 2 लाख रुपया डालहूँ, रायपुर शहर पहुँच जाही। वाह, ये तो बढ़िया बात है सेठ जी। और नहीं कभी भेजा भाई, कोई दिक्कत नहीं है। नहीं सेठ जी, तो वइसने करो गा अब भाई, ये तो बहुत बढ़िया बात है। ओकर खाता नंबर में डाल दो, तहन अपन लइका वहाँ निकाल लिही। है नहीं? ले ठीक है सेठ जी, जय राम। ए, बीरेन के माँ। हाँ, बीरेन के बाबू। हमर बेटा बीरेन के फोन आय रिहिस कथे वो। हमर बेटा बीरेन फोन करिस कथे। हाँ। का किहिस कथे सियान? ओकर नौकरी हा लगइया च हे कहत रिहिस हे। हमर बेटा बीरेन के नौकरी लगइया हे कथे। हाँ। हाँ, बीरेन के बाबू। लेकिन अब आजकल जानथस ना, बिना पइसा के कुछु काम नहीं होय, तो का करबे? 2 लाख रुपया मांगे हे वो। बीरेन के बाबू। हाँ। तुमन हा कथो, हमर बेटा बीरेन हा 2 लाख रुपया मांगे हावे कहिके। हाँ वो। हम तो रोजी मजूरी बनी भूती करके अपन जीवन ला चलात हन बीरेन के बाबू। हाँ। हमर बेटा बीरेन ला हम कहाँ से 2 लाख रुपया दे सकबो सियान? सही बात है वो। अब मैं सोचे हूँ, अब लइका ला हमन अतिक धुर ले पढ़ा डरे हन, अउ आज ओकर भविष्य बनना है, तो पीछू घुंचबो, तहू नहीं बने कहिके ना। हमर जो 2 एकड़ खेत है, ओला सेठ जी करा गिरवी रख दे हूँ, अउ 2 लाख रुपया ला लइका का भेजवा दे हूँ। बीरेन के बाबू। हाँ। तुमन हा कथो, 2 एकड़ हमर धरती माता खेती हवे, ओला सेठ जी करा गिरवी में रख दे हूँ कहिके तुमन कहत हव। हाँ वो। ज्यादा तो हमर करा जमीन जायदाद खेती बाड़ी नहीं है सियान। नहीं है वो। 2 एकड़ खेती हवे, ओकरे सहारा में हम बनी भूती करके अपन जीवन ला चलात हन बीरेन के बाबू। सही बात है बीरेन के माँ। आज ओला तुमन सेठ जी करा गिरवी में रख दे हव। हाँ। कोई बात नहीं सियान, हमर बेटा बीरेन हा नौकरी में लग जाही ना बीरेन के बाबू। हाँ। हमर बेटा बीरेन के भविष्य बन जाही बीरेन के बाबू। भविष्य बन जाही वो, सही बात है। सुनत हो सियान। हाँ। अतकी हाल चाल बेटा के सुने हमन, ओतकीच में हमर आत्मा ठंडा होगे बीरेन के बाबू। हाँ वो। चल जाबो खेत डहर। हाँ। 1 घंटा काम करके आ जाबो सियान। ले चल वो। अरे बाजा बाजा टूटी भैया की गई गई चले निशान रे। अरे आगे हाको ठाकुर देव भागे। हाँ भाई, तू कहाँ चढ़ी तो देखा, काकरो धान पान ला चर दे दे। उही कर चर, उही कर चर, उही कर चर। ये दे, का करबे वो दाई हो, जब ले ममा घर आ हो, तब ले दूकर भैंस भैंस चरात हो, अउ अलवा जलवा जीवन यापन चलत हे। ए जतिक दावन बगरे हे ते पूरा ममा घर के। काली के बात ला का बताऊं बड़े दाई, ए बड़े डोकी दाई कोचक तुम घात हे। ओ तोर सन गोठियात हूँ डोकी दाई मोर डहन देख। तोला कहात हूँ तोला वो, काली के बात ला का बताऊं डोकी दाई, हमर ममा घर के भैंसी के ना वो पांडू पिला, पांडू पिला। त हम मोट के पेंस बना रहे, गदेल के खाए हो, तुहर घर भेजहूँ कहे हो, मोरे मारे नहीं बाची डोकी दाई, ले आन पारी पक्का भेजहूँ ना। आहा देखा त तुहर मन सन गोठ बात दादा, 1:30 बज गे, लग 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 घाम करत हे। अइसने कोई घाम में खड़े रहत, मैं ठाढ़े सुखा जाहूं दादा। ते कहले, "चल, तीर में मंदिर हे, मंदिर में जाके कनी आराम विश्राम कर लेथों, ओकर बाद भेज देते वाला पानी पसिया पियाए बर लगहूं।" ओहो, हमर गांव वाले भैया मन कति सुंदर मंदिर बनाए हे, अउ इहां माता जी विराजमान करे हे। आधा ते मंच के नाम ले झझक के हम दाई ह गिर गे। बोल शीतला मैया की। दाई के मंदिर में आ गे हों, अउ दाई सेवा भजन नहीं कहूं, दाई भड़क दी दादा। तेकर ले दाई के नाम सेवा करथों। हे शीतला माता, जुड़े रहे तोर हमर नाता, अउ आगे मुझे कुछ नहीं आता। जगदम्बा, जगतारिणी माता तोला मनाओं। हे जगदम्बा शीतला मैया, महिमा जस तोर गाओं। मंदिर में आ गे हों, एक कनी आराम विश्राम कर लेथों, ओकर बाद भैंस भैंसी वाला पानी पसिया पिया लेबो। ओम हरि। जो मुझको बुलाया, मैं भागा चला आया, मैं दौड़ा चला आया हूँ। अरे पगली, मैं तो आधा घंटा पहले आ गे रहेंव। तैं सच बोलत हस? सच में। अरे बात का हे? आज तो बहुत खुश नजर आत हस। रेखा, मोर खुशी कारण यदि तोला बता दूं, तैं भी खुशी के मारे उछल पड़बे रेखा। अरे बाबा, बात ऐसे का हे, बता भी दे। बता भी दे। हाँ। रेखा, मैं आज से कुछ दिन पहली मोर नौकरी के बारे में चर्चा करे रहेंव ना। हाँ, बोले तो रहे। अरे पगली, वो नौकरी तो मोला मिल गे रेखा। सच? अरे, ये तो बहुत ही खुशी की बात है। ये खुशी के साथ मैं तोला एक और खुशखबरी सुनाना चाहत हूँ। का चीज जी? सामने एक मंदिर हे। हाँ, दिखत तो हे। मैं तो कहत हूँ, वही मंदिर में हमन जाके आज अउ अभी शादी कर लेते रेखा। हाँ रेखा। ये तो बहुत अच्छा बात हे। तैयार तो हस ना? हाँ। चल फिर रेखा। चल रेखा। अरे ये टूरी मनमोहनी, अरे ये टूरी संवरेगी, रेखा। का होगे? अरे तोर मया म मैं हा दीवाना हो, तोर मया म मैं हा दीवाना हो। ए राजा सुन तो, तोर मया म मैं हा दीवानी हो गेंव, तोर मया म मैं हा दीवानी हो गेंव। अरे मीठ मीठ गोठिया ना, मीठ मीठ गोठिया ना, मन हुलस जाथे ना। अरे ये टूरी मनमोहनी, तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव ना, तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव ना। तोर मोर मया ह बइरी, गाँव म होगे हल्ला वो, गाँव म होगे हल्ला। अरे तोर मोर मया ह बइरी, गाँव म होगे हल्ला वो, गाँव म होगे हल्ला। ए गा राजा सुन तो। अरे बाबा सुन भी ले। ए गा राजा सुन तो। तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव ना, तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव, तोर मया म मैं हा दीवाना। पंडित जी। अरे। ओ पंडित जी। कोन हे पंडित जी, पंडित जी कथे? अउ अभनेच पंडित जी कहिके जात हे। देखबे बाबू, एक कनी मंदिर डहर ला मैं खा के आथों कहिके ददा। अउ फोन आगे दाई। हाँ, हो सकथे कोई मंदिर में कोई पूजा अर्चना कराय होही, नानमुन पूजा अर्चना कराय बर आय होही। अब पंडित जी नहीं हे, तेकर ले एक काम नइ करथों हँव। अउ कइसन पूजा चल मिही नइ करथों हँव। अलवा जलवा मोरो दक्षिणा बन जाही, मुड़ी चमचम ले ढाँक लेथों हँव। ओम हरि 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 हरि, ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा। कोन ओ बेटा, कोन ओ जजमान? ए, कोन ओ बेटा? ओ। प्रणाम पंडित जी। वाह, खुशी रह बेटी, दूधे खा, चोरहा न चो, दूधे खा, चोरहा न चो। ए, का बात हे बेटा? पंडित जी। हाँ बेटा। हम दोनों शादी करने के वास्ते आए हैं पंडित जी। बिहाव रे? हाँ पंडित जी। ये दाई, मैं नानमुन पूजा होही कहत रहेंव दाई, एक बड़ा भयंकर वाला पूजा हे। एक टूरी टूरा मन मंदिर में बिहाव करे बर आहे, अउ मंदिर में कइसन मन बिहाव करथे? उही लटर पटर वाले मन वो। हमला का करना हे दादा, हमला दक्षिणा से मतलब हे। ए बाबू। हाँ पंडित जी। त कइसन बिहाव करहू? पंडित जी, हाँ। जब आपके मंदिर में हम आ ही गए हैं, हाँ। तो वही जयमाला वगैरह निपटा दीजिए ना पंडित जी। जयमाला? हाँ पंडित जी। जयमाला उलाहूँ जी। पंडित जी, हाँ। हम लोग तो जल्दबाजी में सब कुछ भूल गए, हाँ। कुछ भी नहीं ला पाए पंडित जी। हाँ। देखिए ना, आपके मंदिर में तो होगा पंडित जी। ले देखत हस, ए मन बिहाव करे सही लागथे, हैं? मंदिर में आए हे बिहाव करे बर अउ 500 रुपया जयमाला मिला हे। कहीं कुसुम मांझन सुसु हूँ। अउ का कहाथे, देखिए ना पंडित तुम्हारे मंदिर में होगा तो कहाथे। अब इकर मन के नाम ले का करबे, दाई उधारी मांगे लागही। दाई वो, तोर मंदिर में टूट हुआ हे दाई। देख दाई, तोर का टूटहा फूटहा माला होही ते दे दाई। जो भी दक्षिणा रही ते आधा आधा रही दाई। मान लो कोई 100 रुपये दे दिस दाई, 25 तोर 75 मोर हे। काहे दाई ज्यादा खर्चा नहीं हे, हुमा अगरबत्ती मान जाथे। अउ मोर खर्चा बाढ़ चुके हे दादा, दिन भर भैंस भैंस चरत हों। गोड़ हाथ में पीरा झपा जाथे, त पीरा दूर करे बर टॉनिक लागथे। आजकल वो 80 रुपया हो गे, 5 रुपया मिला लगी दाई। ओम हरि हरि हरि, ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष। ए नोनी, ए जल ते धर ले बेटी, बाबू, ए माला ते धर ले बेटा, अउ ते एकर टोंटा म पहिरा, अउ ते एकर टोंटा म पहिरा, अउ तुमन जोर से बजा दो दाई हो, जोर से। ले भइगे दाई, भइगे, वो आखिरी वो दाई चलते थे। वो कहत होही जादा ताली ल पीटहूं त लाड़ू नी ढांढू लही कहत होही। लाड़ू त लाड़ू अगर बूंदी नी मिले दाई, इहां 5 रुपया के जयमाला नी मिले, कहां के लाड़ू हो? ए बाबू, हाँ पंडित जी। देखा बेटा हाथ ला, वाट को बने रथ रथ नहीं दिया। देखा लो नहीं हाथ ला, टूरी तक बने, बिल्कुल ऐसे पकड़ ले बेटा, फेविक्विक के जोड़ बरोबर है। आज के बाद तुम्हार जुग जोड़ी बन गे बेटा, आज के बाद तुम सुख अउ दुख के साथी हो गए। आज के बाद ए नोनी के पूरा पूरा ख्याल रखे लगही बेटा, पूरा पूरा ध्यान रखे लगही बेटा। आज के बाद जैसन ते खाबे बेटा, वैसन नोनी ल खवाबे बेटा, जैसन ते पीबे बेटा, वैसन नोनी ल, पिए फरक खात यार है, पिए लेके हम कर सकते थे। अउ होली देवारी कोई चला फिर तू से बूंद मन पानी मिला। बाबू रे, हमर छत्तीसगढ़ के परंपरा हे बेटा, जब भी कोई बर बिहाव होथे तो अच्छे महान विद्वान पंडित मन, हमर जैसे महान विद्वान, लो पंडित मन नहीं हे, अच्छा महान विद्वान पंडित मन सात बचन सुनाथे, सात बचन हे। फेर का करबे दाई हो, रात दिन भैंस भैंसी चरई में सात में छह ठन ला भुला गे हों, एके ठन याद हे। अब उही में कर काम ला निपटाय लगही त बन दादा। सातवां बचन में लड़का लड़की ल का कहाथे, कान लगा के सुनबे बेटा, जिंदगी के सवाल हे, भविष्य के सवाल हे। सातवां बचन में लड़का लड़की ल कहाथे, ओम यहम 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 यहम, आहा, ए तोला लेके जाहूं का ओ, ए तोला लेके जाहूं का ओ, ले बेटा, तुंहर बर बिहाव संपन्न होगे बेटा। हो गया पंडित जी? हो गया बेटा। प्रणाम पंडित जी। खुशी रह बेटा, तोर पाँव म कांटा गड़े ते जन्मों मत निकले बेटा। क्या पंडित जी? खुशी रह, दूध रोटी खा, जरा अमर रख, क्यों रे? हो गया ना? हो गया बेटा। चलो रेखा। वाह, चलो रेखा, अबे डहर ला कोन देखा? मैं बने दू चार पैसा दक्षिणा उपराहा मांगहूं, तो मर मर के मर ना, अउ वह चलो रेखा, अउ मोर दक्षिणा जी। ओ पंडित जी, हाँ। मेरे पास तो जितना भी रुपया था ना, हाँ। वो सब डोनेशन में खत्म हो गया। हाँ। कल दे दूंगा पंडित जी। करम फाट गे दाई, मोर गोड़ हाथ के पीरा उबाल गे। अब पौवा म काम चले, बद्दी मारना पड़ही मोला हे। त उहिल काली नहीं करते बिहाव रे। ओ पंडित जी। ए टूरी भागत रहिसे। कल दे दूंगा ना। कल दे दूंगा ना, कल दे दूंगा ना। जाओ रे बेटी बेटा हो, मोर आशीर्वाद हे। इही दिन के आज ले तुंहर कोरा म नानमुन आहूं महूं चाहूं खेले रे। ले देखत हस, ऐसे ऐसे कंटिन्यू टोला मोकर का लिख देना पंडित जी, तो काली तू हो पंडित जी। आधा तिकर उधारी बाढ़ी के नाम लेके मोर खाता भर गे हे। अउ इकर मन के चक्कर में दादा मोर हा फरक खाय धरत हे। अब बताहूं तब जानहू यार तहूं मन ह। मैं जे भैंस भैंसी चरथों नहीं, एक झन सुंदर असन टूरी के गोबर बिनथे। महूं धीरे धीरे लगे हों। देखो मोर सुंदर नहीं होते रहा। महूं सोचत हों नानमुन पिक्चर बना लेते हों। फेर कोन जनी मोर पिक्चर रिलीज होही त फ्लॉप हो जही। अउ अतिक बेर ले टूरी त उहा नहीं हे। आही तान मोर बर खांव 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 करही। मोर बर गोबर नहीं रखे, मोर बर यहाँ नहीं रखे। चल तो कहाँ हे टूरी, आरो लगा लेथों। ये तोरन कुमार के चंदा रानी रे, आ रानी मोर। सपना म भिड़कत हे गड़वा बाजा। ए चंदा। आ राजा मोर। कुमार के चंदा रानी रे। सपना मा भिड़कथे गड़वा बाजा, आ राजा मोर मन ला तरसा डरे, मन ला तरसा डरे, भरमा डरे, का होगे तोला वो। राजकुमार के चंदा रानी वो, आ रानी वो। सपना मा भिड़कथे गड़वा बाजा, आ राजा वो। मन ला तरसा डरे, भरमा डरे, का होगे तोला वो। मन ला तरसा डरे, भरमा डरे, का होगे तोला वो। का होगे तोला वो, का होगे तोला, का होगे तोला वो, का होगे तोला, का होगे तोला वो, का होगे तोला। ए चंदा, चंदा, दूसरा के बरदी म चल दिस का भगवान हे। ए चंदा, या, अतरे घुरघुरी नहीं तो, मैं आए आगू डार चिल्लात हों, ये पाछू डार आगे। हाँ? कैसे होगे? का बताओं? मुंह में गोबर रखे कि नहीं रखे? वही तो मैं केहेंव ना, ए टुरी ही मोर बर खांव खांव करही कहिके। कहाँ गोबरिया? ते रखे कि नहीं रखे? सबो गोबर ल गोबिहारिन मन बीन के लेग गे, त ते अभी आथस। नहीं हे कथे। ते मैं जात हूँ। ये सही फरक खा जाही, फरक खा जाही। गोबर कथस चंदा? हाँ। तोर बर इतना कन गोबर रखे हँव चंदा। सही में? उही डाहन जाके बीन के थोपबे नहीं। हाँ। दू चार ठन खरही बनही। बता तो। जाबे? हाँ। इहाँ तरिया पार डाहन जाबे। तो लाज नहीं आए? वही गोबर के नहीं बना लेते? वाह, ओला खास तोरे बर रखे नहीं हे। काली गाँव म हांका परवाय रहे हन, ओ डाहन के गोबर ला कोई मत बीनो, ओ डाहन के गोबर ला सिरिफ चंदा भर बीनही कहिके। अउ वो गोबर के छेना त वहाँ डग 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 बरथे। ए चंदा। बोल तो। आज अकेला हस का? हाँ, आज तो अकेला हूँ। मन में पहला लड्डू फूटा। भगवान कसम, आज टुरी अकेला हे भाई। अइसन मौका बार बार नहीं मिले हे। मौका देख के चौका मारना हे। ए चंदा सुन ना। बोल तो। अब्बड़ दिन के एक ठो बात कहूँ कहत रहेंव। का बात? नाराज तो नहीं करबे? नहीं, नाराज तो नहीं करूँ। देख, भले मारे पीटे होही त मार पीट लेबे चंदा, फेर तोर ददा भर ला झन बताबे चंदा, नहीं बैठक वैठक होए के संभावना हे। अइसे का बात हे जे मैं अपन ददा ला बताऊँ? कहि दे या। बोल तो। आई लुब लुब चंदा। आई हाँ, ए का लुब लुब रे? या, एक मिनट नीचे तो एकदम मोटा हे यार। टुरी नहीं तो, ते टीवी नहीं देखस? घर में टीवी रही तभे तो देखूँ। या, टुरी नहीं तो। हेलो, हेलो। टीवी मन में हीरो मन हा, हाँ? हीरोइन मन ला कथे नहीं? का कथे? मैं हा तोर संग आऊं माऊ चाऊ। छी रे, ते काला काला कथस? टुरी कही के नहीं समझे गो। मैं हा तोर संग मया करथों कथों या। का, का, का? ये बता, टुरी भड़क गे भाई, तोर पाँव परत हों दीदी, तोर पाँव परत हों बहिनी। हाँ, तेला हाँ कहि दे, नहीं तेला नहीं कहि दे। वो काली माई बरोबर का का करके मत कर। ये बता, हाँ। आज तक ऐसे किसी ने बोले? आज ले? हाँ। मैं जवान तो जवान हे, कोई हम डोकरी नहीं कहे मैं। तो कैसे मोला बोल दे? अरे, मैं कहे हूँ, आज एक झके कुड़ी हे, पड़ जा, पड़ जाए। अउ ये दे रे टुरी हाँसत भाई, माँ कसम हे। ए, लड़की हाँसी तो, हाँ, यहू चालू हे, देखा, देखा तो जानत हे। अउ ते हा? महूँ ना, हाँ। तोर से, हाँ। अब्बड़ मया करथों। ये ददा, मन में दूसरा लड्डू फूटा। मोर गाड़ी अब पटरी में चघ गे, गियर लगा के दौड़ाय के चालू हो गे। मोर तो बिना फोकट के खाता खुल गे ददा। ए चंदा सुन ना। बोल तो। देख, अब बीच में धार में छोड़ तो नहीं देबे? नहीं छोड़ों। अरे, आजकल के टूरी मन के का भरोसा ददा। आजकल के टूरी मन हफ्ता के हफ्ता बदलत हे, हफ्ता के हफ्ता बदलत हे। कुछ भी मत बोल। तोर हफ्ता ही हे, 15 ही हे, सालाना तेला बता डर रहा हे। मोर ना, हाँ। जीवन भर के लिए। जीवन भर वाला रे? हाँ। पक्का ना? पक्का। मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का, बीचे डहरा म डोंगा ला छोड़ देबे का। मोला बइहा बना के छोड़ देबे का, बीचे डहरा म डोंगा ला छोड़ देबे का। तोरे दिल दीवानी हे, अइसे दीवानी रे, बइहा बना के छोड़ देबे का। तोरे दिल दीवानी हे, अइसे चिरैया रे, बइहा बना के छोड़ देबे। ना मोर दाई देखत होही। या, अइसने पिक्चर बन जाही यार। अतिक जल्दी जाबे? हाँ। का बा? संझा के आयो मुंदियारी होगे। दाई ददा दिही गारी, अंधियारी होगे। संझा के आए मुंदियारी होगे। दाई ददा दिही गारी, अंधियारी होगे। हे, अंधियारी होगे रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावत, मोला जावत बेरा रे सनना मोर, गारी गारी रे मोला जावत, मोला जावत बेरा रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावत, मोला जावत बेरा रे सनना मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावत। जाए बर जात हस ना, काली अबे। ए, अइसन में उसारे के हे, अइसन में नहीं उसरत, रात में उसार के जाथे। आबे पक्का बताए तुमने। ले जा, टाटा, बाय बाय, सी you. ए चंदा सुन तो, मिस कॉल मार देना। हो, चलो रे भाई भैंसी हो। हाँ। किसी राह में हेलो। बीरेन के बाबू। हाँ। देख तो सियान, हमर बेटा बीरेन ला रायपुर शहर गे 6 साल बीत गे बीरेन के बाबू। सही बात हे वो। पर कोन जानी ओ बेटा ला ये घर दुआर के, ये माँ बाप के सुरता आत होही ते नइ आत होही सियान। ओला बीरेनेच ह जानही वो, कइसे ढंग के ओहा आज तक के घर दुआर के सुरता नइ करत हे। बीरेन के बाबू। हाँ। ये जीव तरसत रथे सियान। हाँ। बेटा एक दिन बर, 1 घंटा बर ये घर में आ जातिस। हाँ। ते बेटा ला एक नजर देख लेतेन ते हमर आत्मा ठंडा हो जातिस बीरेन के बाबू। सही बात हे वो। कथे सियान। हाँ। इस संसार में पुत्र से बढ़ के माया नहीं हे बीरेन के बाबू। नहीं हे वो। अपन के बेटी बेटा हा कनवा रहय चाहे खोरवा रहय, ओ बेटी बेटा हा अपन माँ बाप बर हीरा होथे सियान। सही बात हे बीरेन के माँ। बीरेन के बाबू। हाँ। पर मैं एक ठी बात सोचे हंव सियान। का बात हरे वो? बेटा तो एक दिन बर ए घर में नइ आ सकत। हाँ। बेटा ला एक नजर देखे बर। हाँ। हमन दोनों झन रईपुर शहर चल देतेन बीरेन के बाबू। सही बात हरे आए बर तो, लेकिन रायपुर शहर हमन जाबो ते जाबो कइसे? आज ये बेटा के पढ़ई लिखई में आज हमन अतना गरीब हो गे हन, तो घर में अब खाए बर दाना भी नइ हे, न हाथ में 1 रुपया पइसा नइ हे। हमन रायपुर शहर कइसे ढंग के जाबो? बीरेन के बाबू। हाँ। ओ सेठ जी हा ना सियान। हाँ। हमर दुख अउ सुख में काम देवत हवे। सही बात हे वो। उही सेठ जी करा तुमन चल देतेव। हाँ। अउ 2-4 हजार रुपया मांग के ले आतेव बीरेन के बाबू। सही बात हरे वो। ले ठीक हे, मैं सेठ घर डहर जात हंव अउ रायपुर जाए बर ओला कम से कम पइसा मांग के ले आत हंव वो। हाँ सियान। ले ठीक हे, मैं पता लगा के आत हंव। सेठ जी हवस का गा? अरे कोन जी? अरे गरीबा हरों सेठ जी, जय राम गा। जय राम, जय राम। जय राम, जय राम सेठ। में आय गरीबा? हाँ, अब कइसे करबे सेठ जी, अब काम बुता म भुलाय रहिबे तो समय घलो नइ मिले। बात सही करत हे। अरे का करबे, एक ठन फेर समस्या आ गे हे, तेकरे नाम से फेर आपके पास आत हों गा। का समस्या गरीबा? अब देख ना सेठ जी, अब हमर बड़े बेटा बीरेंद्र हा, हाँ, हाँ। अतना दिन के रायपुर शहर गे हे। अच्छा। अभी तक के ओकर कोई शोर संदेश नइ हे सेठ जी। अरे। भाई के गा। हाँ। तब का करबे, ओला देखे के नाम से ओला रायपुर जाय रहतेन कहिके हमन ह सोचत रहेन। हाँ। लेकिन अब हाथ में पैसा नइ हे। अच्छा, एकर मतलब पैसा बर आय हस? हाँ सेठ जी। देख गरीबा, पिछले समय तो 2 लाख रुपया दे रहेंव। हाँ। आज तक मूलधन पटाय न ब्याज पटाय, फिर पैसा बर आ गे हस। अब कइसे करहूँ गा, मोर करा अब इसने समस्या आ गे हे। हाँ। अब देख ना, वो लइका के नाम से अब मैं खुदे परेशान हों। हाँ। तो मोला रायपुर जाय बर पैसा दे देते, बने रहिस सेठ जी। देख गरीबा, मैं सेठ आदमी हों, जब तक अपन जमीन धन जायदाद ला ना मोर गिरवी नइ रखबे, घर कुरिया गिरवी नइ रखबे, तब तक तो पैसा नइ दे सकंव गरीबा। देख सेठ जी, अब मोर करा तो मात्र घरे भर बाँचे हे गा। घर भर बचे हे? हाँ। एक काम कर ना गरीबा, वो घर ला गिरवी रख दे। हाँ। तोर तो बेटा नौकरी वाला हे का? हाँ। ओतना दूर जाबे रायपुर शहर, 20-25 हजार कइसे नइ दिही तोला, अही तंते मुक्ता लगी। अब कइसे करहूँ सेठ जी, अब मोर करा तो उसने समय आ गे हे। भाई मैं राय दे सकत हूँ मैं। सही बात कहत हस तहूँ ह गा। करना नइ रहे गरीबा। अब ले रे भाई, अब का करहूँ गा, भले अब घर ला गिरवी रख ले। हाँ। अब दे दे रंग, अब 2-4 हजार जइसे भी बन पड़े। अब हाथ में तो 1 रुपया पैसा नइ हे। ये 5000 हे गरीबा। हाँ। आते वहाँ मुक्ता देबे, वरना, हाँ, चक्रवृद्धि ब्याज ले लेही। ले ठीक हे सेठ जी। ठीक हे? हाँ। जय श्री राम। जय श्री राम। ए, बीरेन के माँ। हाँ, बीरेन के बाबू। सेठ जी करा ले पैसा मांग के लात हों। हाँ सियान। लेकिन जानथस ना, सेठ मन ला बिना ब्याज के नइ देन कथे। तब का करबे, घर ला घलो गिरवी रख दे हों अउ रायपुर जाय बर पैसा मांग के लात हों। बीरेन के बाबू। हाँ। तुमन कथो सियान। हाँ। घर ला घलो सेठ जी करा गिरवी में रख दे हंव कहिके तुमन कहत हव। हाँ वो। जादा तो हमर करा घर दुआर नइ हे बीरेन के बाबू। सही बात हे वो। दू कमरा के मकान हवे, वो माटी के हरे। हाँ। कोई करा ले हम रोजी मजूरी बनी भूती करके आवत रहेन। हाँ। अउ इही कुटिया में अपन जीवन ला चलावत रहेन बीरेन के बाबू। सही बात हे वो। आज ओहू ला तुमन सेठ जी कर गिरवी में रख दे हव। हाँ। कोई बात नहीं सियान, ये जी तो तरसत हवे बेटा ला एक नजर देखे बर। सही बात हे वो। बेटा ला एक नजर देख लेबो ते हमर आत्मा ठंडा हो जाही बीरेन के बाबू। सही बात हे बीरेन के माँ। चल जाबो रायपुर शहर सियान। ले चल वो। ये तिला खोजूंगी, वो तिला खोजा। ये तिला खोजूंगी, वो तिला खोजा, खोजा चारों कोती रे मयारू बेटा। मरी गेंव तोरे मया मा, मयारू बेटा। मरी गेंव तोरे मया मा। ए तिला खोजा, ओ तिला खोजा, ए तिला खोजा। ए तिला खोजा, ओ तिला खोजा, खोजा चारों कोती रे मयारू बेटा। मरी गेंव तोरे मया मा, मयारू बेटा। मरी गेंव तोरे मया मा। दाई ददा तोला खोजत हवय, खाए नइ हन खाना। दाई ददा तोला खोजत हवय। दाई ददा तोला खोजत हवय, खाए नइ हन खाना। दाई ददा तोला खोजत हवय, खाए नइ हन खाना। चारों मुड़ा ला खोज डरेन, जावत रहेन थाना। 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 कोने ला पूछंव कहाँ जावंव, कोने ला पूछंव। हमला सेठ जी बताए हे तेकर मुताबिक हमर रायपुर शहर तो आगे हन। हमर बेटा बीरेंद्र हा इही मन कर आसपास में रहत होही, हमला आरो पता लगा के देखे ल लगही वो। बीरेंद्र के बाबू। हाँ। नौकरी वाला मन ह ना सियान। हाँ। अइसने पक्की मकान मन में रथे बीरेंद्र के बाबू। सही बात हे वो। इही मकान ला हम पता लगा लेथन। हाँ। हो सकथे हमर बेटा बीरेंद्र इही मकान में मिल जाही बीरेंद्र के बाबू। हाँ। ते हमला ज्यादा खोजे ला नहीं पड़े बीरेंद्र के बाबू। सही बात हे वो, आरो लगा के देख तो वो। बेटा बीरेन, ये बीरेन, तैं हवस का बेटा? ये बीरेन। हम भोले तो हम हर जाए, तुम भूलो तो तुम हर जाए। हम भूले तो हम हर जाए, तुम भूलो तो तुम हर जाए। हमने आज किया ये वादा, हमने आज ये कसम उठाई। साथ जिएंगे, साथ मरेंगे, साथ जिएंगे, साथ मरेंगे, लोग हमें याद करेंगे, लोग हमें याद करेंगे। हम तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे। रेखा, अरे ओ रेखा। हाँ जी। जरा मेरे लिए चाय बना कर ले आइए तो। जी अच्छा। बीरेंद्र के बाबू, ए सियान। का होगे वो? इही मकान में हाँ। आरो मिलत हवे बीरेंद्र के बाबू। हाँ। इही मकान ला मैं हाँ। पता लगा के देख लेथंव सियान। हाँ वो, सही बात हे। बेटा बीरेन, ये बीरेन, तैं हवस का बेटा? रेखा, ओ रेखा, चाय को छोड़ो और दरवाजे पर जाकर देखो तो, मुझे तो लगता है कि कोई भिखारी आया हुआ है। जी अच्छा। एक काम कीजिए, थाल में थोड़ा सा चावल दाल पकड़ लीजिए और जाकर भिखारियों को भीख में दे दीजिएगा। बीरेंद्र के बाबू, देख तो सियान, हमर बेटा बीरेंद्र ह पढ़े लिखे बर रायपुर शहर अकेला आए हवे। ये मकान के दरवाजा ला ये नोनी खोलत हवे। ये ह कोन होही बीरेंद्र के बाबू? ये ह बहुत समझ में नहीं आत हो। ये नोनी कोन होही? एला बने पूछ तो वो। सुनत हस नोनी? का होगे? इही मकान में बीरेन नाम के लड़का रथे का बेटी? हाँ, वो तो यही रहिथे। बीरेन के बाबू। हाँ। हमर बेटा बीरेन ला इही मकान में रथे कथे सियान। तो ये नोनी कोन होही? वो बीरेन के बारे में जानथे का, ओला बने पूछ तो वो। सुनत हस नोनी? हाँ। तैं ह कोन हरस दाई? मोला के? हाँ। मैं तो ओकर पत्नी हूँ। बीरेन के बाबू। हाँ। ये नोनी कहत हवे सियान कि मैं बीरेन के पत्नी हरंव कहिके। कहत तो हे वो। देख हमर बेटा बीरेन ला पढ़े लिखे बर रायपुर शहर आइस हवे। कब कब अपन शादी ला करिस वो बेटा, ये माँ बाप ला एक भाखा नहीं पूछ सकिस बीरेन के बाबू। एक भाखा नहीं पूछिस वो। बीरेन के बाबू। हाँ। हर माँ बाप ला आशा रथे कि अपन बेटी बेटा के मस्तक में दो बीघा चावल ला टीक लेबो कहिके। सही बात हे वो। अतिक बड़े से हम आज का पाप करों बीरेन के बाबू? हाँ। जे बेटा ला हम पैदा करे हवन, वो बेटा के मस्तक में दो बीघा चावल ला हम नहीं टीक सके बीरेन के बाबू। सही बात हे बीरेन के माँ, ये हमार अभागा शरीर ला तो देख, आज हमन हा दो बीजा चावल टीके के काबिल भी नहीं बन सकेन वो। सुनत हस सियान? हाँ। कोई बात नहीं बीरेन के बाबू, ये दुनिया में अपन तो जीही खाही, सुख से जिंदगी बीतही। गा। आए भिखारी बन के देवत जाहूँ दान गा। तुही मन दाई ददा, तुही भगवान गा। एक पइसा दे दे दाई, मांगत हंव मैं दान ला। एक एक पइसा दे दे दाई, मांगत हंव मैं दान ला। वाह बेटा। मेरे गाँव जा, मेरे दोस्तों को सलाम दे, वहीं थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ, मेरी माँ के पैरों को चूम के उसे उसके बेटे का जाम दे। संदेसे आते हैं, हमें तड़पाते हैं, चिट्ठी आती है तो पूछे जाती है कि घर कब आओ, लिखो कब आओ, कि तुम बिन ये घर सूना सूना है। चलो संगवारी हो, अरे बचपन से भाग के आज मोर मामा जी यहाँ रहे हो, लेड़गा रहे हो, कोंदा रहे हो, माँ ला माँ कहे नहीं जानो, बाप ला बाप कहे नहीं जानो। अरे संगी संगवारी रिश्ते नाता का होथे तेला नहीं जानो। काकर से कइसे बात करना है, काकर से कइसे व्यवहार करना है, यहू तक मोला पता नहीं रहिसे। लेकिन आज मोर मामा जी घर आए के बाद मोर मामा जी मोला सुआ बरोबर पढ़ा के छोटे से बड़े कर दिस, सज्ञान कर दिस। संगवारी हो, अरे आज मोर पूरा बचपना जो है मोर मामा जी यहाँ बीत गे, लेकिन आज सबेरे से मोला मोर माँ अउ बाबूजी के बहुत याद आत हे। अइसे लगत हे कि एक नजर, एक नजर मोर माँ अउ बाबूजी ला देख लेतेंव तो ये मोर छाती जुड़ा देतिस। जाए बर तो जहूँ संगवारी, फेर एक भाखा मोर ममा ला पूछ लेथंव। काबर मोर ममा ह मोला अपन लइका बरोबर पाले हे, पोसे हे। यदि मोर ममा ल मैं बगैर बताए चले जहूँ, तो मोर ममा ल बहुत बड़े दुख लगही। एक भाखा मोर ममा ल पूछ लेथंव, ए ममा, ए ममा। आज तो भारी शूटिंग शाटिंग में भांचा। हाँ। कहाँ जाके तैयारी जी? सुन तो एक काम कर तो। हाँ मामा। ते जा ते कनक बैंक जाबे, ये पैसा जमा करके आ रहितेस। ले ना मामा, वो बनत रहिगा। हाँ। मामा, तोर घर आए मोला बछर दिन होगे मामा। अरे छोटे से आ हंव, आज ते मोला छोटे से बड़े कर देस मामा। लेकिन आज बहुत दिन के बाद मोला मोर माँ अउ बाबूजी के बहुत याद आत हे। अइसे लगत हे कि एक नजर मोर माँ अउ बाबूजी ला देख के आ जातेंव, यदि आपकी इजाजत होही तो मामा। इजाजत के का बात हे भांचा? ते तो मोर मुंह के बात ला बोल देस, मैं तो बहुत दिन तक कहने वाला हूँ, लेकिन मोर के का मतलब, फेर तोर समझदारी कइसे पता चलतिस मोला? माँ बाप के फिकर करना औलाद के फर्ज बनथे भांचा। एक ठिन बताए के जरूरत थोड़ा पड़थे जी। हाँ मामा। मैं तोला इतना पुण्य काम करे बर कइसे रोक दूं भांचा? अउ बछर भगा के आस भाई मोर घर में। हाँ। कोन जनी कोन सी स्थिति में होही, का हाल होही। हाँ मामा। अउ तोर घर में मोर, जब से मोर घर में आस, पूरा मोर घर संपन्न होगे तोर दया से। कोई चीज के कमी नहीं हे भाई। हाँ मामा। तब भी जाबे भांचा? हाँ मामा। त जा तोर को एक काम कर, ये 2 लाख पैसा मैं तोर बैंक में जमा करा भेजत रहे हूँ। हाँ मामा। एला तेही रख। ले ना, का पैसा के बात करथस गा? अब उतना दिन बाद आबे भांचा, खाली हाथ थोड़ा जाबे। हाँ मामा। एला रखे रह भाई, जरूरत पड़ही, अउ पड़ही तो मांग लेबे, सब तोरे तो भांचा, जितना हेबे ते हे। हाँ मामा। अब आज बन के जात हस भाई। हाँ। नहीं पढ़ो के दिया, कैसे करके पढ़ डरे। हाँ मामा। है नहीं, आज बन के जात हस। अच्छा, लेकिन जाए बर जात हस भांचा। हाँ मामा। अब काहे दीदी भांटो कई घाल मोर घर में, लेकिन बता नहीं हूँ मैं। हाँ। भांचा इनके रखे कि तिही मना कर रहे। हाँ मामा। कि मामा, मैं जाहूँ ये घर से, कुछ बन के जाहूँ भाई, ऐसे ठीक है? हाँ मामा। तो ते संभाल ले भाई, उधर वालो, हाँ कुछ मत कहे। ते फिकर मत कर मामा। ले तो भांचा, देरी मत कर, ले ठीक। जल्दी निकल। और जाते वक्त फोन करबे भाई। बिल्कुल मामा। ठीक है? हाँ। ले चल, हाँ। चलो संगवारी हो, अरे आज मोर मामा जी बड़ा प्रेम से विदा कर दिस। संगवारी हो, अरे बचपन से आहों, मोला तो मोर गांव जाए के रास्ता भी पता नहीं है, लेकिन हाँ, पैदल जाना है। बस स्टेशन में जाए के बाद वहाँ कोई ना कोई तो जरूर मिलही, वही मोर गांव जाए के रास्ता पूछ लूँ। चलो संगवारी, अरे पैदल जाना है, कुछ गुनगुनाते हुए जाहूँ तो सफर भी कट जाही। चलो संगवारी। सावन के झूलों ने मुझको भुलाया, सावन के झूलों ने मुझको भुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। कांटों ने फूलों ने मुझको भुलाया, कांटों ने फूलों ने मुझको भुलाया, कांटों ने फूलों ने मुझको भुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। चलो संगवारी, बस स्टेशन तो आ गया हूँ। अब मोला जाना है भाटागांव। अब एकर कोई दिखत भी नहीं है। मोर गांव जाए के रास्ता पूछूं तो पूछूं कोन ला? अच्छा हाँ, ये दू झन सियान अउ सियानिन बैठे हे। हो ना हो, मोर गांव जाए के रास्ता मोला जरूर पता होही। एक भाखा इही मन ला पूछ लेता हूँ। ए सियान। कोन हस बेटा? मोला भाटागांव जाना रहिसे सियान। भाटागांव जाए के रास्ता बता दे तो बड़ा अच्छा रहिसे सियान। देख बेटा। हाँ सियान। हमन तो अपन जिंदगी के रास्ता ला खुद भुला गए हन बेटा। हाँ सियान। ते हमन ला का रास्ता पूछथस? कोई दूसरा ला पूछ लेबे गा। का तुमन अपन जिंदगी के रास्ता ला भुला गए हो? हाँ। अरे आप कहना का चाहत हो सियान? मोला आपके बात समझ में नहीं आत हे। देख बेटा। हाँ सियान। अरे हमन ला तो आदमी देखना पसंद नहीं करे बेटा। हाँ सियान। अरे हमन ला तो इसने देख के थूक के रेंग देथे बेटा। का? अरे आज एक इंसान इंसान ला देख के थूक के भगत हे, ऐसे काबर सियान? काबर कि हमन ह एक गरीब भिखारी हरन बेटा। वाह रे इंसान वाह। अरे ऐसे होथे इंसान, ऐसे। अरे आज एक इंसान इंसान ला देख के थूक के भगत हे। काबर वो गरीब हे, भिखारी हे। संगवारी हो, कोई इंसान अपन माँ के पेट से गरीब पैदा होके नहीं हे संगवारी। ओला तो ओकर हालात, ओकर समय, ओकर से दिन आथे, जे हाथ में कटोरा लेके भीख मांगे में मजबूर हे। अब आज एक इंसान इंसान ला देख के थूक के भगत हे, काबर वो गरीब हे, भिखारी हे। अरे इला तो कहे गए संगवारी, अरे सूरज न बदला, न चांद न बदला, और ना बदला भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया। ए सियान। हाँ बेटा। अरे आज इतना तपती धूप में बीच चौराहे में बैठ के आप भीख मांगत हो, ऐसे आपके ऊपर कौन सा दुख पड़िस, कौन सी विपत्ति घटिस, जेमे आज आप दर दर के ठोकर खात हो सियान? देख बेटा। हाँ सियान। ते हमर मन के दुख अउ तकलीफ ला ते जान के ते का करबे बेटा? हाँ सियान। ते जैसे आथस, तैसे ते अपन रास्ता में चले जा बेटा, हमला मत पूछ गा। देख सियान, आज तुमन मोला बेटा कहे हो ना सियान। हाँ। यदि आपके भी कोई बेटा होही, ओकर सौगंध है, जब तक से आप अपन दुख और दर्द नहीं बताहू ना सियान, मैं यहाँ से कतई हिलने वाला नहीं हूँ। नहीं बेटा, आज ते जेन बेटा के आज ते हमन ला ते सौगंध देत हस बेटा। अरे वैसने तोरे असन हमर दू झन बेटा रहिस। हाँ सियान। एक झन बेटा ला हमन बचपन में निकम्मा कोढ़िया समझ के निकाल देन बेटा। एक झन बेटा ला हमन पढ़ाए लिखाए बर रायपुर शहर भेजे, ओकर नौकरी लगाए के खातिर अपन खेत अउ घर ला घलो गिरवी रख देन बेटा। जब हमर घर में खाए बर दाना नी रहिस, वो बेटा के अंगना में गेन तो वो बेटा हमन ला पहचाने से इनकार कर दिस बेटा, अउ घर से हमन ला धक्का मार के निकाल दिस बेटा। वाह, अरे अइसे होथे औलाद, अइसे। अरे आज जेन कागज के टुकड़ा के खातिर आज अपन माँ अउ बाबूजी ला भुला गे। अरे ओ माँ अउ बाबूजी जो धरती अउ आकाश से भी बढ़ के, आज अइसन माता पिता ला भुला गे। अरे ओ माँ ला भुला गे, जे ओला 9 महीना तक कोख में रखिस, सात धार के गोरस पिलाइस, जेकर बदौलत ये दुनिया में आइस। आज वो महतारी ला भुला गे। अरे वो बाबूजी ला भुला गे, जे ओला उंगली धर के चले ले सिखाइस, अपन कांवरा छीन के निवाला खिलाइस। आज वो बाबूजी ला भुला गे। धिक्कार हे अइसन औलाद ला। अरे अइसन औलाद तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाए। ए सियान। हाँ बेटा। वो आपके दोनों बेटा के का का नाव रहिस हे सियान? बेटा, सियान। बड़े बेटा के नाम तो बीरेंद्र रहिस हे बेटा। हाँ सियान। अउ आपके छोटे बेटा के का नाम रहिस हे सियान? नहीं बेटा, तैं छोटे बेटा के नाम ला झन बोल बेटा। कोन जाने ओ बेटा ये दुनिया में होही ते नहीं होही बेटा। आज ओ बेटा रहतिस गा, हमला अइसन दिन देखे बर मिलतिस ते नहीं मिलतिस बेटा। सियान, मोला एक बार आपके छोटे बेटा के नाव बता दो सियान। देख बेटा, हाँ सियान। ते छोटे बेटा के नाम ला पूछथस बेटा। हाँ सियान। छोटे बेटा के नाम तो तोरन रहिस हे। मुझसे मेरा मोह न छूटा, दिल ने बनाए कितने बहाने। जो तन लागे वो तन जाने। बीते गुजरे लम्हों की सारी बातें तड़पाती है, दिल के सुर्ख दीवारों पे बस यादें ही रह जाती है। बीते गुजरे लम्हों की सारी बातें तड़पाती है, दिल के सुर्ख दीवारों पे बस यादें ही रह जाती है। बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं। केहे संग लाड लगावंव रे, केहे संग प्यार जतावंव, केहे संग लाड लगावंव रे, केहे संग प्यार जतावंव, केहे संग लाड लगावंव रे, केहे संग प्यार जतावंव, केहे संग लाड लगावंव रे, केहे संग प्यार जतावंव। ते कोन हरस बेटा, ते माँ अउ बाबू कहिके हमर मन के ते गला लगथस बेटा, तोला हमन नी पहचान पाथन गा। वाह भगवान वाह। अरे आज बछर दिन के बाद आज मोर माँ अउ बाबूजी से मिले हंव, तो आज ये हाल में। अरे आज ये दिन देखे के पहिली मैं मर काबर नहीं गेंव भगवान। माँ। हाँ बेटा। बाबूजी। हाँ। शायद तुमन मोला नहीं पहचानत हो बाबूजी। हाँ। मैं उही गधा निकम्मा, हाँ। जे बचपन में भाग के गे रहेंव। हाँ। आपके छोटे बेटा तोरन हरों। मयारू वो, मोर मयारू बेटा, मोर मयारू बेटा। वाह बेटा तोरन, ते जहां भी रहे होबे, बड़ा सुख से रहे होबे बेटा। आज तोर माँ बाप अतना गरीब हो गे बेटा। आज तोर बड़े भाई के पढ़ई लिखई में आज खेत अउ घर ह गिरवी धरा गे बेटा। तोला आज दू वक्त के रोटी दे के काबिल में भी हमन नइ हन बेटा। बाबूजी। हाँ। मोला वो सेठ जी कर ले चलो बाबूजी। ले चल बेटा। चल बाबूजी। एही हरे बेटा वो सेठ जी घर। ये ठीक है बाबूजी। ए सेठ जी। नमस्कार सेठ जी। नमस्कार। सेठ जी, हाँ। मैं गरीबा किसान के ओकर छोटे लड़का तोरन हरों सेठ जी। अच्छा, तोरन लाल। हाँ सेठ जी। जो बचपन में कहीं चल दे रहे। हाँ सेठ जी। हाँ। बचपना में नादानी में हाँ। मोर बाबूजी के बात ला थोड़ा बुरा मान के मोर मामा जी यहाँ चले गए हों सेठ जी। अच्छा। सेठ जी। हाँ। मोर बाबूजी हमर घर अउ खेत ला आपके यहाँ गिरवी रखे का सेठ जी? हाँ, गिरवी तो रखे। मैं ओला मुक्ताए बर हूँ सेठ जी। लेकिन तो बहुत सारा रकम है तोरन लाल। कतना कन हे सेठ जी? कम से कम ब्याज बट्टा करके 2.5 लाख रुपया है। 2.5 लाख रुपया सेठ जी। हाँ। अभी तो मैं आप ला पूरा रकम दे सकूँ सेठ जी। हाँ। अभी आप ला मैं 2 लाख रुपया दे सकथों सेठ जी। अउ बाकी 50,000 रुपया ला? बाकी 50,000 रुपया ला, यदि आप ला ये गरीब ऊपर विश्वास होही, भरोसा होही सेठ जी, हाँ। आपके बाकी 50,000 रुपया ला मैं आपके यहाँ नौकर लग के छूट दूँ सेठ जी। ले ठीक है बजे तोरन लाल। ले ठीक है सेठ जी। ए दे सेठ जी। जय सिया राम। जय सिया राम सेठ जी। माँ। हाँ बेटा। बाबूजी। हाँ बेटा। चलो बाबूजी, आज के बाद ये हमर दुख के दिन ह चले गे माँ। हाँ बेटा। चलो घर तरफ चलथन माँ। वाह बेटा तोरन, आज जेन बेटा ला मैं हा कोयला समझत रहेंव, आज वो बेटा हा हीरा निकल गे। अउ जेन बेटा ला मैं हा हीरा समझ के पढ़ाएंव लिखाएंव, वो बेटा आज कोयला निकल गे। वाह बेटा तोरन, तोर जइसे बेटा छत्तीसगढ़ के गंवई गांव में हर घर निकल जाए तो कोई माँ बाप ला अइसन दुख देखे बर नहीं मिले बेटा। अरे एक झन बेटा तो वो रहिस त्रेता युग में सरवन कुमार, जे अपन माँ बाप ला तीरथ धाम करवाइस, अउ आज तैं साबित कर देस बेटा, अपन माँ बाप ला दर दर के तैं ठोकर खाए से तैं बचा देस बेटा। तहीं हरस मोर मयारू बेटा। चलो बाबूजी, घर तरफ चलते हैं बाबूजी। ले चल बेटा। कोई लाख करे चतुराई, कोई लाख करे चतुराई, करम का लेख मिटे ना रे भाई, करम का लेख मिटे ना रे भाई। ओ कोई लाख करे चतुराई रे, ओ कोई लाख करे चतुराई, करम का लेख मिटे ना रे भाई, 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 करम का लेख मिटे ना रे भाई। रेखा। का होगे जी? तोला याद हे रेखा, आज से कुछ दिन पहिली हमर दरवाजा में दो झन भिखारी आय रहिस रेखा। भिखारी आय रहिस हे? याद कर रेखा। हाँ, आय तो रहिस हे जी। रेखा, जेला हमन भिखारी समझ के घर से धक्का मार के बाहर निकालेन, वो भिखारी नोहे रेखा। भिखारी नोहे? नहीं रेखा, वो तो मोर माँ अउ मोर बाबूजी हरे रेखा। हे भगवान, ये हमर मन से का अनर्थ होगे? आज के यहाँ से, आज हमन ओकर सेवा करे रहतेन, आज वो यहाँ से एक भिखारी समझ के घर ले धक्का मार के निकाल दे। रेखा, एमे तोर कोनो गलती नहीं हे रेखा। तो ये बड़े बात ला मोर से काबर छुपाए जी? हाँ रेखा, गलती तो मोर हे। शायद मैं ये बात ला पहिली से बता देतेंव तो इतना बड़े भूल नहीं होतिस रेखा। माँ अउ बाबूजी ला धक्का मार के मैं बहुत बड़े भूल नहीं, बहुत बड़े गलती नहीं, बल्कि मैं बहुत बड़े पाप करे हूँ रेखा। आज मैं इतना बड़े पाप करे हूँ कि ये पाप के प्रायश्चित कहीं भी जाकर नहीं हो सके। अब जे दिन से माँ अउ बाबूजी ला धक्का मार के बाहर निकाले हूँ, ना जाने मोर ऊपर का का बीतत हे रेखा। उही माँ अउ बाबूजी के आशीर्वाद कहव या ओकर श्राप कहव रेखा, वो दिन के बाद मोर अच्छा खासा नौकरी रहिस, वो भी मोर हाथ से निकल गे रेखा। सही बात हे जी। चल रेखा, अपन पाप के प्रायश्चित करना हे तो उही माँ अउ बाबूजी के शरण में जाबो अउ अपन पाप के प्रायश्चित करबो रेखा। ठीक हे जी। चल रेखा। कहाँ गए भरे वो दिल, कैसे कोई जिए माँ तेरे बिन। कहाँ गए ममता भरे वो दिल, कैसे कोई जिए माँ तेरे बिन। माँ के बिना सूना है जहाँ, ओ माँ तुझे ढूंढूं मैं कहाँ। कौन भला दुनिया में माँ की जगह ले सका? कोई कह दे क्या होती है माँ, आखिर माँ होती है माँ। माँ, बाबूजी, माँ, दरवाजा खोल माँ। आज तोला घर दुआर के सुरता आइस हवे। इही ला कथे भैया हो, समय समय के फेर है और समय समय के बाद कभी तो उजाली दिवस है तो कभी अंधेरी रात। बेटा, आज ते घर में आए हवस गा, मैं तो तोला पैदा करे हवों बेटा, मैं अचरा में तोप के तोला राख लूं गा। तोर बाबूजी तोला देखही बेटा, वो तो मारपीट के घर ले निकाल दिही बेटा। ये का करहूं बेटा, ये का करहूं बेटा? अरे का हो गे वो? अभी तो हमर बेटा तोरन हा कहि के गिस हे, अब हमर रोए गाए के दिन ह नइ हे माँ बाबू कहि के, त तैं काबर रोथस वो? का हो गे वो? तोरन के बाबू। हाँ। दरवाजा में आए हवे सियान। हाँ। का वो जोगी हरे? हाँ। का बैरागी हरे? तुमन दरवाजा ला जाके एक नजर देख लेते तोरन के बाबू। अरे त कोन जोगी हे, का बैरागी हे? ते वो मन ला एक मुठा चाउर ला दे, ओकर मन के बिदा कर। अरे एमे का रोए गाए के बात हे वो? चल घर में जा, भला मैं देखथों कोन जोगी बैरागी हे। अरे, कोन अस बाबू? कोन अस नोनी ते हा वो? बाबूजी, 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 मोर से बहुत बड़े भूल होगे बाबूजी, मोर से बहुत बड़े भूल होगे बाबूजी। मोला एक बार माफ कर दे बाबूजी, मोला एक बार माफ कर दे बाबूजी, मोला एक बार माफ कर दे बाबूजी। वाह रे हरामखोर, अरे वो दिन ते कहाँ रहेस? अरे जेन दिन हम तोर अंगना में गेन, अरे वो दिन तो तोला पैसा के बहुत बड़े घमंड रहिस हे ना। अरे तोर लिए तो पैसा ही सब कुछ रहिस हे, तो इहाँ काला लेगे बर आए हस? अरे जा उही पैसा ले। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। दुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, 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 जैसी करनी वैसी भरनी। अरे हरामखोर, अरे मोला नी पहचानेस ते नी पहचानेस, अरे अपन माँ ला नी पहचानेस, जे तोला 9 महीना ले कोख में रखिस, अरे आज सात धार के गोरस पिलाइस, आज वो माँ ला नी पहचानेस। अरे तोर जैसे औलाद ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए हरामखोर। वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। वाह रे बेटा वाह। अरे आज मैं का नहीं सोचे रहे हूँ, लेकिन आज पूरा मिट्टी में मिला देस रे हरामखोर। अउ आज ते हा ए घर में दोबारा आहस बेटा, ते जैसे आहस तैसे ते घर से निकल जा हरामखोर। मोर भाई ल एक बार माफ कर दे बाबूजी। देख बेटा तोरन। हाँ बाबूजी। ते कहत हस बेटा। हाँ बाबूजी। तो तोर बात ला तो मैं इनकार नहीं कर सकूं। जैसे कच्चे कांच के बर्तन वैसे हैं ये प्यार के बंधन, तोड़ सके ना, तोड़ सके ना बड़े बड़े मगरूर। यही है रीत, यही दस्तूर, यही है रीत, यही दस्तूर। सीप से मोती, दीप से ज्योति, मिलने को मजबूर। यही है रीत, यही दस्तूर, यही है रीत, यही दस्तूर। भाई, मोर से बहुत बड़े भूल होगे भाई, मोर से बहुत बड़े गलती होगे भाई, मोर से बहुत बड़े पाप होगे भाई। भाई बीरेन, ये दुनिया में बड़े बड़े ज्ञानी, बड़े बड़े ऋषि मुनि सन गलती होथे भाई, ते तो हम छोटे से बालक हन। अरे गलती होना इंसान के स्वभाव में शामिल हे। अरे आज ते गलती करेस अउ गलती का एहसास कर देस, पश्चाताप में डूब गेस। अरे यही तो बहुत बड़ी बात हे भाई। यदि तोर गलती ले धोना हे, तोर पाप ला धोना हे, इही समाज रूपी गंगा बइठे भाई, एकरे मन से माफी मांग ले भाई। मैं बहुत बड़े पापी हूँ माँ, मैं बहुत बड़े पापी हूँ माँ। मोला ते एक बार माफ कर दे माँ, मोला एक बार माफ कर दे माँ। आज ये अभागिन ला माफ कर दे माँ, आज हमर मन से बहुत बड़े गलती होगे माँ। नहीं बेटा, तैं कोई गलती नहीं करे बेटा, तैं कोई पाप नहीं करे हवस गा। ये तो विधि के विधान हरे बेटा। मैं तो तोला पैदा करे हवों, मैं तोला माफ कर दूं बेटा, पर ये संत समाज ला, ये चार गंगा ला, ते माफी मांग ले, इकरे मन के पाप ले, ये मन तुमन ला माफ करे बेटा। हे दाऊ जी, भाई बहिनी हो, आज मैं धन दौलत रुपया पैसा के बहुत घमंड करे हूँ। धन दौलत रुपया पैसा के सामने अपन माँ बाप तक ला नहीं पहचान सके हूँ। अपन माँ बाप ला मैं धक्का मार के बाहर निकाल दे हूँ। मैं धक्का मार के बहुत बड़े भूल नहीं, बहुत बड़ी गलती नहीं, बल्कि मैं बहुत बड़े पाप करे हूँ। अब मैं इतना बड़े पाप करे हूँ कि शायद ये दुनिया में एकर से बढ़ के तो कोई पाप नहीं होही। लेकिन मैं जैसन प्रकार के गलती, जैसन प्रकार के पाप करे हूँ, वैसन गलती, वैसन पाप आप में से कोनो मन मत करहू। अब हो सके तो मोला अपन बेटा, अपन छोटे भाई समझ के माफ कर दो। ये दोनों हाथ जोड़ के मोरो से विनती है कि जेन प्रकार से आज मोर माता पिता समान सास ससुर ला डेरी ले धक्का मार के निकाल देव, वैसे ये गलती कोनो बहिनी मन ह झन करू। अब ये कसम है धरती मैया के कि आज के बाद एकरे बर जीबो, अउ एकरे बर मरबो। देख बेटा, बेटा बीरेन, बेटा तोरन। हाँ बाबूजी। देख बेटा, अगर इंसान सुबह भूल जाए और शाम तक के वापस आ जाए, तो ओला भूला नहीं कहेगा। सही बात है। और जे इंसान अपन गलती ला स्वीकार कर लेथे, हाँ बाबूजी। वही हा ये दुनिया में महान है। बेटा, यही ला कथे गा, अरे जहाँ सुमति वहाँ संपत्ति नाना, और जहाँ कुमति वहाँ विपत्ति निधाना कथे गा। सही बात बाबूजी। बेटा बीरेन। हाँ बाबूजी। जैसन भी प्रकार के ते अपन बर बिहाव ला कर डरेस बेटा, हाँ बाबू। वैसने ढंग के तोर छोटे भाई तोरन के घलो अगर बिहाव हो जतिस, ते हमर मुड़ के बोझा उतर जतिस कहत रहेंव गा। ठीक कहत हस बाबू। मोर बिहाव तैयारी चलत हे। कोन कोन मोर लोकड़हिन जहू ते मन तैयार रहू। ए, तोरन के माँ, ए तोरन के माँ। अई काय तोरन के बाबू? अरे मैं हा अइसे कहत रहेंव वो। अई का कहत रहेव सियान? अब का हे, अब हमर छोटे बेटा तोरन ह घलो शादी के योग्य हो गे हे। हाँ। तब ओकर अलवा जलवा ए साल शादी ला कर देतेन कि कहत रहेंव। तोरन के बाबू। हाँ। वो तो हर माँ बाप के कर्तव्य बनथे सियान। हाँ। अपन के बेटी बेटा ह जब शादी के लायक में हो जाथे ना तोरन के बाबू, हाँ। तो हर माँ बाप ला फिकर हो जाथे सियान। सही बात हे वो। सुनत हो तोरन के बाबू? हाँ। हम ते गोठियात हवन। हाँ। अउ लइका के कोन जनी का विचार होही? हाँ। विचार मोर तगड़ा हे दादा। शादी करे के विचार होही या नी करे के विचार होही? हाँ, हाँ, हाँ। हमर बेटा तोरन ला ना, हाँ। एक भाखा तुमन ह पूछ ले तोरन के बाबू। हाँ, सही बात हे वो, काबर ओला पूछे बिना नी बने। ए तोरन। काय गा पापा? अरे, आ तो इधर गा। काय पप्पा? अब वो हा बात अइसे रे बेटा। कइसे? अब का हे, तहूँ अब सज्ञान हो गे हस। अब शादी के योग्य नी हो गे हस बेटा? होय बर तो हो गे होगा। ता अलवा जलवा वो तोरो शादी ले साल अब निपटा देतेन कहत रहेंव गा। छी गा, मोर शरम लागथे। वाह। त एमे का शरम के बात हे गा? ये ह तो दुनिया के रीति रिवाज हरे रे भाई। अइसे कहा? हाँ। दाई। अई काय बेटा? मैं इहाँ ले भगा गे रहेंव त कहाँ गे रहेंव जानथस? अई कहाँ गे रहे तोरन लाल? मैं तो ममा घर गे रहेंव। अई तोर ममा घर गे रहे? अउ मोर ममा ल कहे रहेंव। हाँ। जब तक मैं नी कहूँ तब तक तुमन ला मत बताहूँ कि कहे रहेंव दाई। अई? एकर सेती ममा तुमन ला नी बताइस। तोर ममा घर गे रहे बेटा? हाँ। का करत रहिस गा? उहाँ? हाँ। उहाँ तो मोर बीएसपी नौकरी लग गे रहिस वो। बीएसपी नौकरी? हाँ। का काम हरे बेटा? कहाँ जानथस? हाँ। खैरखाडांड़ में। अई? उहाँ मोर ममा घर नी दाई। हाँ। मैं उहाँ भैंस भैंसी चराऊँ वो। भैंस भैंसी चरात रहे? हाँ। ले देखे वो बहिनी हो। हाँ। मोर बेटा तोरन लाल हा अपन ममा घर भैंस भैंसी चरात रहिस वो ना बेटा। अउ नी दाई, मैं भैंस भैंसी चराऊँ नी दाई। हाँ। पीछे नी, ऊँचे गा, वो हमर ममा घर के पड़ोसी नहीं हे गा? अच्छा, हाँ, वो बाजू वाले घर ला कथस का? हाँ, हाँ, हाँ। त मैं भैंस भैंसी चराए जाऊँ नी गा? हाँ, हाँ। त ओकरे पीछे नी, हाँ। एक झन टूरी गोबर बिने ला आए कथे गा। अच्छा, त देख बेटा, अब वो बाजू वाले पड़ोसिन टूरी ल कहत हस ना, हाँ। अब वो हा त हमन गजब दिन के गे हन बेटा, वो नाने चुकर रहिस हे, हाँ। तब केवल देखे रहेन गा। अइसे का? हाँ। वाह, त उही सब बतात होगा। अच्छा, तब अइसे हरे बेटा, हाँ। अब जिकर घर गरवा नहीं हे गा, त वो मन तो अपन गोबर बिने बर परती में जाबेच करही बेटा, ये हा हर गाँव के बात हरे। त उही सब बतात होगा। हाँ, हाँ। मैं भैंस भैंसी चराए जाऊँ, हाँ, हाँ। अउ टूरी गोबर बिने जाए कथे गा। त जान डरेंव बेटा, ओकर घर गरवा गाय नहीं हे गा, तब वो हा गोबर बिने ला जाबेच करही बेटा, ये गाँव गाँव परती में गोबरहिन जाथे गा। ये कइसे नहीं समझे यार मोर पापा? अब मैं अपन के ददा ल कइसे बताऊँ? मैं ओ टूरी सन इलू पिलू करथों कहिके। कस वो सियान, हाँ। मैं तुमन ला कथंव, हाँ। दिनों दिन तुमन बुढ़ात हव, हाँ। पर कोन जनी तुंहर चेत सुरता कहाँ रात होही कथंव मैं वो। कइसे वो? लइका तोरन लाल हा, हाँ। ओ लइका मती में, हाँ। उही बात ला 15 बार ले बोलत हे। ते लइका सन में सियान होके, हाँ। ओ बात ला 20 बार ले बोलत हस। अरे भाई, त वो काला बतात हे, पड़ोसिन टूरी गोबर बिने ल जाए, अपन हा भैंस भैंस चराए, तेला बतात हे वो का। तोरन के बाबू, हाँ। लइका कहत हे ते बात ला ते अभी तक नहीं समझे हस। अरे? तोरन के बाबू, हाँ। तोरे सइक म ला कथे सियान, हाँ। समझइया ला इशारा काफी कथे। ये दे, हमर दाई समझदार हे, अउ हमर ददा पूरा उड़ीदार हे। कस वो, हाँ। ये बात ला हम अभी तक समझेच नहीं हन, अउ ते कइसे ढंग के वहाँ फट ले समझ गेस? तोरन के बाबू, हाँ। आजकल मोबाइल के जमाना हे, हाँ। टीवी रेडियो के जमाना हे। वो त हवे। मोर बेटा तोरन लाल हा, हाँ। रोज के अपन ममा घर रहिस त, हाँ। भैंस भैंसी चराए बर जात रहिस होही। जात रहेंव। अब उहाँ एक आध झन नोनी मन हा, हाँ। रोज के गोबर बिने बर आवत रहिस होही। आवत रहिस। हाँ, हाँ, हाँ। आई? हाँ। अब रोज के आवत हे, जावत हे, आवत हे, जावत हे। जावत हे। हाँ, वो तो जानत हे। तोरन के बाबू, हाँ। लड़की लड़का के, हाँ। प्रेम हो गे वो। ये देख, हमर दाई एकदम पॉइंट ला पकड़थे। अब बता, ये बात हा हमला अभी तक के समझे नहीं आई, अउ यहाँ दे हा ये बात ला अतिक जल्दी फट ले समझ गे। मोला तो एकरो ऊपर भुरभुर जाथे कस वो। आई काय वो? तहूँ तोर मइके म इसने रहे होबे का वो? आई कस वो सियान? हाँ। मोर मइके म से रहते तोरन के बाबू, हाँ। त तोर घर नहीं आते मैं वो। हाँ, बात तो सही हे, पर अब ए बाबूजी। हाँ, हाँ। अब बात अइसे हे, हाँ। अइसे वो टूरी हल्का फुल्का पसंद आ गे। हाँ। यदि तुंहर मन के आशीर्वाद रहितिस, हाँ। त भौंरा तको देतेन कहत रहेंव। अब देख बेटा, हाँ। अरे आजकल लइका मन के जहाँ मन पसंद हो जाथे ना, हाँ। तहन वो हा सियान मन के घलो मन पसंद हो जाथे गा। अइसे का? हाँ। अब देख बाबूजी, हाँ। ए साल तो अंकाल दुकाल पर गे गा। हाँ, हाँ। अगले साल नहीं, हाँ। बने धान पान होही नहीं, हाँ। तहन धूमधाम से बिहाव करबो। हाँ, ये हा बढ़िया समझदारी के बात हे बेटा। हे ना? अब का हे, पानी ह बड़ दिन में गिरिस हे, हाँ। त धान ह ते साल के ठिकाना नहीं हे का? हाँ। हे नहीं भाई? अउ देख, हाँ। मोर बिहाव ना धूमधाम से होना चाहिए। वाह, ते जइसने कबे तइसने होही बेटा, वो तुंहर मन के ऊपर हे। अइसे ना? हाँ। मोर बिहाव थोड़ा अलग टाइप के होना चाहिए, हट के। अरे, कइसे का? तब मैं बिहाव कराहूँ, नहीं त नी करवांव। अच्छा, ले बताई डर, कइसे ढंग के करबे ते? मोर बिहाव दारी नहीं। हाँ। ए माई लोगन मन ला पूरा जींस देना हे। अच्छा। अउ बबा जात मन ला लुगरा। हाँ। समझे? हाँ। अउ मोर बिहाव में आलू चना नहीं चले। हाँ। मोर बिहाव में चलही पटवा भाजी अउ भूंजी। ओहो। समझे? हाँ। अउ सब सोन सुपारी रेंगथे नहीं का? हाँ, हाँ। ओ सब पुराना माडल, वो सब हम काम नहीं करन, समझे? अच्छा। ओ सोन सुपारी नहीं रेंगन हम। त का? हम पूरा राजश्री अउ पान बान, समझे? अब मोदी सरकार के हेल्प पालन भी करबो। हाँ। कोई झन थूके थाके मत कहिके नहीं। हाँ। एक झन बाल्टी धर के रेंगत रही। थूकने वाला इसमें थूको। अइसे टाइप के हट के होही मोर बिहाव, तब मैं करवाहूँ। ओहो, त वो हिसाब से तो आप बाजा ल घलो भारी तगड़ा टाइप के लगाय ल पड़ही। बाजा भयंकर जोरदार रही, सतमरा वाले। अच्छा, सतमरा वाले। हाँ। हाँ, हाँ, ये दे हमर में भी बेंजो बजात हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, सुने हों बेटा, ओकर बाजा ल का। का हे, ओ बेचारा मन सादा वाला हे। अच्छा, अच्छा। सादा वाले मन मोला ठीक लगथे। हाँ, मतलब पिए खाए नहीं ते मन, हाँ। तोर दोस्त ना? वाह। पिए खाए नहीं गा, ओ मन सादा के मारथे का पूरा। अच्छा, अच्छा। लाल के छोड़ सादा ल मारथे। अच्छा, मतलब लाल ल नहीं पिए कथस का? लाल ल नहीं पिए, सादा ल पिए। मैं ह नहीं पीने खाने वाले बाजा खोजत रहेंव गा। नहीं, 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 ओ मन सादा के मारथे। अच्छा, अच्छा। दू चार पेटी हाँ। प्रति आदमी हाँ। दिला देबो हमन ह। अच्छा, त ले ठीक हे बेटा, ये बहुत बढ़िया बात हरे गा। हाँ। अब तुंहर मन के जइसन भी विचार हे, हाँ। वइसने ढंग के शादी ला करबो बेटा। अइसे ना? हे नहीं भाई? लेकिन बेटा, हाँ। आज बाजे में सबो परिवार, हाँ। बेटा बीरेन, एक जगह सबो परिवार मिलेन जुलेन, हाँ। हमर घर कतना सुंदर लागत हे गा। बड़ा सुंदर लागत बाबूजी। जानो मानो वहाँ भरे देवारी तिहार कस लागत हे बेटा। सही बात हे गा। अउ आज हाँ। सबो परिवार हाँ। एक जगह मिलेन जुलेन, तेकर कारण ला जानथस गा? का बात हे बाबूजी? अरे ये जिनगी के घाट मा अउ ये पतरा के बाट हे। के घाट मा अउ ये पतरा के बाट हे। अरे जुल मिल के रेंगो गा रे भैया, जुल मिल के रेंगो गा रे भैया, जुल मिल के रेंगो गा रे भैया, जुल मिल के रेंगो गा रे भैया। अरे ये जिंदगी के घाट मा पथरा के बाट हे, ये जिंदगी के घाट मा पथरा के बाट हे, जुल मिल के रेंगो गा रे भैया, जुल मिल के रेंगो गा रे भैया, जुल मिल के रेंगो गा रे भैया, जुल मिल के रेंगो गा रे भैया। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।